हाँ। हाँ, ऐसा कर, हैं? रात को आना तूने? पवन गी ते इ'नेंगी, चमन होरें गी म्यूट करी लैओ। कितने बजे तक आएगा? चमन होरें म्यूट करी ओड़ो। मुझे ठीक है, शुरू करो सर। नमस्कार। डोगरी पासेआ, डोगरी संस्था पासेआ आयोजत अज्ज दे इस क्हानी गोश्ठी च थुआढ़ा सभनीं दा स्वागत ऐ। ते सभनीं कोला पैह्लें में स्वागत करना इस गोश्ठी दी अध्यक्षता करने आह्ले डाक्टर ललित मगोत्रा हुंदा। ते उं'दे बाद स्वागत ऐ ओह् त्रिमूर्ति जि'नें इस गोश्ठी च अपनियां अपनियां क्हानियां पढ़नियां न। ओह् न इंद्रजीत केसर होर, अशोक दत्ता होर ते चमन अरोड़ा होर। ठीक है साहब। उसदे बाद स्वागत ऐ उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़े साढ़े इस कार्यक्रम कन्नै जुड़े दे न, ते उं'दा बी कन्नै गै स्वागत ऐ जि'नें इस कार्यक्रम च बाद च जुड़ना ऐ। तो इस स्वागत दे बाद अस क्हानी गोश्ठी दी शुरुआत करने आं। तो साथियो, गल्ल एह् ऐ कि साहित्य दी विधा भाएं कोई बी होऐ, ओह्दे च साहित्यिकता होना अत्त जरूरी ऐ। इ'यां गै साहित्यकार दा संवेदनशील होना बी जरूरी ऐ, की जे ओह्दी इ'यै संवेदनशीलता उसी अपनी रचना दे विशे चुनने च मदद करदी ऐ ते इस विशे कन्नै जुड़ने आस्तै ओह्दी भावनात्मक रवैया उसी इस विशे च इक पात्र बनांदा ऐ ते ओह् इस पात्र गी भोगदा ऐ, जींदा ऐ ते फ्ही अपनी कला कन्नै, अपनी शैली कन्नै, अपने शब्दें कन्नै किश चित्तर बनांदा ऐ, इक मूरत बनांदा ऐ ते उ'ऐ मूरत जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी खूबसूरत और सुंदर मूरत होंदी ऐ। की जे स्याने आखदे, कंडा चुब्भै तां गै ओह्दी पीड़ जेह्ड़ी ओह् बझोंदी ऐ, उ'ऐ मसूस होंदी ऐ। नेईं तां कुसै गी कंडा चुभदे दिक्खियै पीड़ मसूस निं होंदी, ओह् मसूस निं पौंदी ऐ। तो साथियो, सभनीं कोला पैह्लें में जिस क्हानीकार गी अपनी क्हानी पढ़ने आस्तै साद्दा देआ ना ऐ, प्रार्थना करा ना ऐ, ओह् कुसै परिचे दे मोहताज निं हैन। उं'दी पंछान साढ़े डोगरी साहित्य च बी ऐ ते बाह्र बी ऐ। उ'नें क्हानियां लिखी दियां, उपन्यास लिखे दे, कविता लिखी दियां, लेख लिखे दे, बाल साहित्य बी उ'नें रचे दा ऐ। उं'दे दो क्हानी संग्रैह न, लिखत ते दोश। मेरी मुराद इंद्रजीत केसर हुंदे कन्नै ऐ। इंद्रजीत केसर जी, तुस आओ ते असेंगी क्हानी सनाओ। दर्शक बी बलगा दे ते अस बी बलगा ने आं। इंद्रजीत केसर जी। क्हानी दा शीर्षक ऐ जी प्राचित। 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 नीति टल्ले रेड़न कोठे पर जाई पुज्जी तां उ'न्न दिक्खेआ जे उ'ऐ जागत पैह्लें गै अपने छत्तै पर मजूद हा। अजकल उसी पता हा जे नीति ने इसलै औना ऐ। दमैं कोठे आपूं च मिलदे हे ते उं'दे बश्कार छड़ी 3.5 फुट दी गै उच्चे दी कंध ही, जेह्ड़ी बड़ी मजे नै टप्पी जाई सकदी ही। उस जागतै गी दिक्खियै नीति त्रपकी पेई ते गिल्ले टल्लें आह्ली त्रांबड़ी उत्थें गै हत्था छुटकदी छुटकदी बची, पर अपने आपा पर काबू रक्खियै उसी सम्हालना पेआ। ओह् सोचन लगी जे जेकर एह् जागत ताईं टप्पी आया तां बेफौंदी भंडी पेई जानी ऐ, ते जेकर अ'ऊं टल्ले रेड़ी बिजन गै गेई उठी तां घरै आह्ले मिगी सौ धैंथियां पुच्छनियां। फ्ही एह् जागत बी खरै केह् सोचै। जे न्हाड़े मनै च कोई गल्ल होग तां मिगी परतोंदे दिक्खियै इन्न होर बी शेर होई जाना। उ'आं बी इन्ने कोल रौंह्दे होई इन्न 100 बारी लब्भना ते अ'ऊं किन्ने हांडी न्हाड़े शा दूर नस्सङ। उ'न्नै जिगरा करियै अपना दपट्टा सम्हालेआ ते उसी नजरअंदाज करदे होई टल्ले रेड़न लगी पेई। अपने शा जिन्ना ओह् अक्ख चुराने दा जतन करदी, मनुक्खी सुआतम मुजब उन्नी गै मती ओह्दी नजर उस जागत कन्नै जाई रलदी। नीति ने झटपट अपना कम्म नबेड़ेआ ते त्रांबड़ी चुक्कियै बिजन उद्धर दिक्खे दे ख'ल्लै उठी गेई। नीति 12वीं पढ़ा दी ही। ओह् अपने स्कूलै च इक सुलझी दी ते हुश्यार कुड़ी समझी जंदी ही। ओह् इक सधारण परिवार दी दिक्खने सुनने गी शैल ते टिकी ठैरी दी कुड़ी ही। माऊ बब्बै दे अलावा ओह्दा इक बड्डा भ्राऽ संदीप बी हा, जेह्ड़ा इक दफ्तरै च कम्म करदा हा। नीति दा पिता भगवान दास रिटायर संस्कृत मास्टर हा ते जो कि माड़ी मुट्टी पंतई करदा हा। कुसै दे बरसगंढ होऐ, मोख, मूनन जां फिरी होर कोई दोश निवारण ते दूई पूजा बगैरा होऐ, लोक उसी सद्दी भेजदे हे। कुसै दा ञ्याणा जेकर पक्के दा होऐ तां पाका लिखने आस्तै बी ओह् जंदा होंदा हा। अक्कै दे ढाइयें पत्तरें पर पाका लिखियै दरोआजे दे उप्पर टंगने दी सलाह दिंदा हा ते जेकर बच्चे गी कुसै दी नजर लग्गने करी रिहाड़ लग्गी दी होऐ तां ओह् फांडे बगैरा बी करियै धूनियां धखांदा हा। उ'आं पंतें परोह्तें गी किश देना होऐ तां बड़े-बड़े दलेर बी अक्सर कंजूसी करी गै जंदे न। ओह् फ्ही बी ना-ना करदे नीति दा पिता दक्खन, जिन्स ते बरसोल कमाइयै घरा दा गुजारा चलाई गै लैंदा हा। ते फ्ही रिटायर होने पर पेंशन दे अलावा किश होर सरकारी पैहा बी थ्होए दा हा, जेह्ड़ा उ'नें नीति दे ब्याह् आस्तै रक्खे दा हा। जेकर रुट्टी पानी चलाने च कदें कोई कसर रेही जंदी तां संदीप दी तनखाह् ते है गै ही। इं'दी माली दशा जेकर बड़ी चंगी नेईं ही ते बड़ी माड़ी बी नेईं ही। नीति दे कन्नै आह्ले मकानै च उस जागतै गी कराए पर रौंह्दे अजें मसां म्हीना गै होआ हा। ओह् नौकरी दे सिलसिले च शैह्र आए दा हा। इक म्हीने च नुहाड़ी झत्त नीति कन्नै सत्त-अट्ठ बारी होई चुकी दी ही। नीति गी दिखदे गै ओह्दे मनै अंदर बत्थेरे भाव उमलदे हे, ओह् कदें ओठ नेहे खु'ल्ली सके। पैह्ली मलाटी च ते नीति ने नुहाड़ी बक्खी कोई खास रौं बी नेहा रक्खेआ, की जे राह् चलदे सिद्धे मिलदे गुआंढी होंदे होई आए दिन मिलने करी नीति बी बुज्झी गेदी ही जे एह् जागत बी नुहाड़ी गै गली च रौंह्दा ऐ। इक दो बारी नीति ने मसूस कीता जे ओह् जागत उसी गै घूरा दा ऐ। बिजन कुसै वाकफी दे उस जागतै दा बिरथा घूरना नीति गी चंगा नेहा लग्गा। नुहाड़ी बक्खी कोई खास रौं नेहा रक्खेआ कि राह् चलदे सुद्धे मिलदे ओह् गुआंढी होंदे होई आए दिन मिलने करी नीति बी बुज्झी गेई ही जे एह् जागत नुहाड़ी गै गली च रौंह्दा ऐ। इक दो बारी नीति ने मसूस कीता जे ओह् जागत उसी गै घूरा दा ऐ। बिजन कुसै वाकफी दे उस जागतै दा बिरथा घूरना नीति गी चंगा नेहा लग्गा। ओह् नांह नक्क किश आखियै ओह् गले गी तूल देना नेईं चांह्दी। अज्ज छत्तै पर पैह्ली बारी मिलने करी किश हलचल नीति दे मनै च बी होनी कुदरती ही। उ'आं बिरथा ओह् उस जागतै गी किश आखदी बी तां केह्? ना उ'न्नै नीति गी कदें कोई मखौल कीता, ना गै ओह्दा रस्ता रोकेआ ते ना गै ओह्दे कोल औने दी कोशश कीती ही। नीति गी उस जागतै दी नजरी च कोई मैल बी नेईं सेही होई। ओह्दे सामनै आई जाने पर छड़ा उसी दूरा दिखदा रौंह्दा हा। एह् कोई जुर्म नेईं हा। समें दे कन्नै-कन्नै नीति गी बी मेद होन लगी पेदी ही कि घरा निकलदे जां परतोंदे बेल्लै उस जागतै जे कदें ओह् नेहा लभदा तां मनै च कोई गल्ल नेईं होने पर बी ओह्दियां नजरां ताहीं तुआहीं झांकन लगी पौंदियां हियां। ओह् जागत बी अपने मनै च सोचा दा हा जे राह् चलदे कोठे पर आई दी कुसै बक्खरी कुड़ी गी इस चाल्ली दी कोई होर दिक्खने आह्ला खरै केह् सोचै। नीत साफ होने पर बी मेरी वजह ने कुतै नुहाड़ी भंडी निं पेई जा। जेकर में ओह्दे घर बी उठी जां तां मी कुसै गी कि'यां ते केह् आखां? कुसै गी मेरी मजबूरी बारै केह् पता जे अ'ऊं कुसै गी मनै दी गल्ल सनाई बी निं सकदा। उ'न्नै सुंग सुट्टी ते अपनी गल्ल उस कुड़ी तक पजाने दे हीले सोचन लगी पेआ। ओह् कुड़ी ओह्दी अक्खीं च बस्सी गेदी ही। ओह् हर हालतै च अपनी गल्ल ओह्दे तक पजाना चांह्दा हा। सोच विचार करदे होई उसी इक पुआऽ सुझेआ। अपनी सारी क्हानी ते घूरने दी वजह इक कागज़ा पर लिखियै उस कुड़ी गी देने दी। रस्ते च ओह् चिट्ठी लै जां नेईं लै, चिट्ठी दिक्खियै कुतै ओह् मंदा निं बुज्झै। अ'ऊं चिट्ठी ओह्दे घर जाइयै उठी देङ, तां जे उसी कुसै माड़ी भावना दा विचार गै निं आवै। खरै ओह्दे घर कु'न कु'न ऐ, खरै कनेह् लोक न, कुतै इ'यां करना पुट्ठा गै निं पवै। अपने मनै दी सनाने आस्तै एह्दे छुट होर करी बी केह् सकना। ओह् जागत अपने मनै च भनकन करदा रेहा। इक बारी कोठे खड़ोते दे नीति दे भ्राऽ संदीप ने दिक्खी लेआ जे ओह् जागत नीति गी घूरा दा हा। नीति चा उस जागतै गी रक्खने दा मन बनाया। जदूं बी संदीप घर होंदा, नीति ने घरा निकलना होंदा हा, तां उन्न दना ओह्लै होइयै दिखदे रौह्ना। इक दो बारी ओह् जागत नेईं बी लब्भा, ओह् मते हारी ओह् नीति गी घूरदा गै लब्भा। संदीप गी उस जागतै पर रोह् चढ़न लगी पेदा हा। ओह् शशोपंजा च हा कि पैह्लें नीति नै गल्ल करां जां सिद्धा उस जागतै नै घूरने दी बजह पुच्छां। आखा दा हा जे सारें शा पैह्लें उसी इस बारै अपने माऊ बब्बै नै गल्ल करनी चाहिदी। खरै उ'ऐ कोई रस्ता दस्सन। पर इस कोला पैह्लें जे पानी सिरै दा उप्पर होई जा, मिगी किश ना किश ते करना गै पौग, संदीप ने अपने मनै च गलाया। नीति जो कि अपने थाह्र सोचन लगी पेदी ही, एह् भला जागत ऐ, ना किश आखदा, ना बोलदा, पर दिखदा रौंह्दा ऐ। पर एह् ते छड़ा मिगी पता ऐ, किश आखै तां अ'ऊं परता देइयै खलासी करां। इ'यां अम्मी केह् आखां? उन्न कदें कोई उच्ची हरकत ते कीती नेईं। खरै ओह् है कु'न ऐ? करदा केह् ऐ? नुहाड़े मनै च केह् ऐ? ओह् चांह्दा केह् ऐ? पापा संदीप बड़े रोहै आह्ले न। जे उ'नेंगी भनक बी पेई गेई तां ओह् इसी चीरी टकाङन ते जां मिगी। जे ओह् मिगी किश पुच्छन तां अम्मी केह् सनाङ? अ'नें जानी तमाशा बनी जाग। होर कोई इसी घूरदे होई दिक्खी लैग तां पता निं केह्ड़े-केह्ड़े किस्से गंढी ओड़ै। कुसै दा मूंह् थोह्ड़ा पकड़ोंदा ते फ्ही कुसी कुसी जवाब दिंदे फिरना। इक रोज संझोलै कुसै नीति दे भित्त थ्होड़े। संदीप ने आइयै दरोआजा खोह्लेआ ते ओह् हैरान होई गेआ। हत्थै च इक लफाफा फड़ियै सामनै उ'ऐ जागत खड़ोते दा हा। उसी दिखदे गै संदीप गी जुंग चढ़ी गेआ। संदीप गी दिखदे गै उस जागतै हत्थ जौले करी ओड़े। संदीप ने तमशियै पुच्छेआ, "बै तूं, तेरी इन्नी हिम्मत, तूं घर बी I पुज्जा?" उप्परो तली इन्ने सोआल किट्ठे सुनियै ओह् जागत समझी गेआ जे ओह्दे उस कुड़ी गी घूरने दी गल्ल खरै इसी बी पता लग्गी गेदी होऐ। संदीप दे उच्चे बोल सुनियै नीति बी दरोआजे आई पुज्जी। उस जागतै गी चानक उत्थै दिक्खियै नीति दे सरगान ढली गे। ओह्दा रंग पीला फिरी गेआ। उस जागतै नीति गी बी हत्थ जोड़ियै नमस्ते कीती। एह् जोड़ी एह् सोचियै जे ड्योढिया खड़ोइयै न्हक्क रौला की पाना, नीति ने भ्राऊ गी अंदर चलियै गल्ल करने गी आखेआ। संदीप बी नीति दा मतलब समझियै उस जागतै गी अंदर लेई आया। नीति सोचन लगी, "अ'ऊं इस मसले दा हल कड्ढने दा सोचदी गै रेही ते एह् जागत साढ़े घर बी I पुज्जेआ। हून ते घरै आह्लें शा बी कोई पर्दा नेईं रेहा। नुहाड़े कालजै नेकां हौल फिरन लगी पे।" उस जागतै संदीप दे सोआलें दा कोई परता नेईं दित्ता। नीति गी अपने कोल दिक्खियै उस जागतै गी किश हारा जरूर होआ। नीति बेशक उस जागतै गी जानदी बी नेईं ही, पर ओह् जागत ते उस कुड़ी गी अपनी पछानू गै समझदा हा। "चल दफा होई जा इत्थों, नेईं तां अ'ऊं लगां पुलसै गी सद्दन। तेरे जनेह् मजनुएं गी सिद्धा करना मिगी खरी चाल्ली औंदा ऐ," संदीप ने गलाया। तां उस जागतै दमैं हत्थ ल्हाइयै ते तरले दे भाव मूंहै आह्नियै अपने उप्पर लग्गने आह्ले इल्जाम गी नकारेआ ते सारतै नै उसी इ'यां नेईं करने दी विनती कीती। फिरी उस जागतै भोलेपना नै इक लफाफा नीति दे अग्गें करी ओड़ेआ। संदीप गी नासां फुलांदे दिक्खियै बी ओह् लफाफा कि'यां फड़दी, ओह् कदें भ्राऊ गी दिक्खन लगी ते कदें उस जागतै गी। उस जागतै दी एह् हरकत दिक्खियै संदीप दी जिंदू च अग्ग जन सलगी गेई। संदीप रोहै नै, नीति नमूसी नै ते ओह् जागत डरै नै कंबा दा हा। "तूं केह् शारे करा ना? मुंहा की निं बोलदा? संगै मींकू फसे दा ऐ केह्?" संदीप ने उस जागतै गी बांह् दा फड़ियै झुनक करांदे होई गलाया ते लफाफा नुहाड़े हत्था धरूड़ियै बिजन दिक्खे पढ़े दे गुच्छू मुच्छू करियै छंडी ओड़ेआ। लफाफा बेह्ड़ै पेदे पानी दे ड्रमै पिच्छें जाई पेआ। अपनी चिट्ठी दी दुर्गति दिक्खियै ओह् जागत दुआस होई गेआ। हून अपनी गल्ल सनाने दा ओह्दे कोल होर कोई तरीका नेईं हा। ओह् बुत्त जन बनियै अपनी नसीबें बारै सोचन लगी पेआ। "तूं अजें इत्थै गै खड़ोते दा ऐं? दादा लसूड़ा लब्भना कोई, चल निकल बाह्र।" गलाइयै संदीप ने उस जागतै गी धिक्का लगाई ओड़ेआ। उस जागतै गी एह्दी मेद नेईं ही, ओह् संभलोई निं सकेआ ते सिरै भार भुञां ढेई पेआ। पौंदे पौंदे ओह्दे सिरै दा पिछला पासा बेह्ड़ै लग्गे दे नलके दी टूटी पर जाई बज्जा ते यकदम लहुऐ दी दंदीड़ी छुड़की पेई। उस जागतै हूं हां हाय बगैरा किश निं कीता। उन्न छड़ा इक हांडी नीति गी दिक्खेआ ते अक्खीं मीटी लेई। ना गै इस हादसे दा अंदाजा संदीप गी हा ते ना गै नीति गी। एह् दक्ख दिक्खियै उ'नें दौनें दे छाह् छुड़की गे। नीति दियां जंघां कंबन लगी पेइयां ते संदीप गी परसा उठी आया। रोहै नै तपे दा संदीप यकदम ठंडा होई गेआ। इन्ने चिरै च नीति दे माता-पिता बी उठी आए। उ'नेंगी समझ नेईं आई। उस जागतै गी बसुर्त ते भुञां लहुऐ दी छप्पड़ी च दिक्खियै उं'दे हत्थ पैर फुल्ली गे। संदीप ने सरसरी तौर पर इस जागतै बारै गल्ल कीती दी ही अपने माऊ-बब्बै कन्नै, पर सारा किस्सा समझदे चिर निं लग्गा। बुक्का बड़ी ओह् बी गेआ। संदीप आखन लगा, ओह्दा पिता संदीप गी आखन लगा, "मारने दी केह् लोड़ ही? इ'यां गै समझाना हा। मिगी केह् पता हा जे।" अपनी गलती बुझदे होई सैह्मे दे संदीप ने आखेआ, "साढ़े घर इसी किश होई निं जा, कुतै लैने ते देने निं पेई जान। हून जिल मिल निं कर ते इसी तौले शा तौले अस्पताल पजाने दा प्रबंध करो।" त्राहे दे संदीप ने झट्ट बब्बै दी गल्ल मन्नी ते आटो लेइयै उस जागतै गी अस्पताल पजाया। ओह्दा बब्ब बी कन्नै गेआ। फूक बब्बै दी जंघें दी नेईं रेही दी। ओह् सुक्खना करा दा हा जे कोई मुसीबत निं बनी जा। संदीप ने डाक्टरें गी गलाया जे एह् जागत साढ़ी गली च डिग्गी पेदा हा, इसी मती गै लग्गी दी सेही होंदी ऐ। डाक्टर ने उस जागतै दी हालत दिक्खी ते ध्यान होई गे। पुलस बी I पुज्जी। पुलस दिक्खियै संदीप ते नुहाड़े बब्बै दे साह् सुक्की गे। पुलस दे पुच्छने पर संदीप ने गलाया, "अ'ऊं दफ्तर आया तां में इसी गली च पुट्ठे पेदे दिक्खेआ। में अपने पिता होरें गी आई सनाया तां उ'नें बी मी नेक गै राऽ दित्ती जे इसी तौले अस्पताल पजाना चाहिदा। बस इसी आटो च पाइयै अस इत्थै लेई आए। इस शा मता अस किश बी नेईं जानदे।" पुलस आह्ले डाक्टरें दी राऽ गी बलगन लगी पे। नीति दी माऊ गी किश पता नेईं हा। उन्न नीति गी पुच्छेआ, "एह् सब केह् ऐ? एह् जागत कु'न ऐ ते इत्थै कि'यां आया? एह् आपूं ढट्ठा जां?" "एह् खरै साढ़े गुआंढ गै रौंह्दा हा। मी निं पता एह् इत्थै कि'यां आया। होई सकदा जे पापा हुंदे ने कोई गल्ल करनी।" अद्धी शा मती हारी गल्ल नीति ने माऊ गी समझाई गै नेईं। जागतै गी दिक्खियै नीति दी मां बी दुआस होई गेई ते आखन लगी, "खरै कोह्दा जागत ऐ, मड़ा ठीक होई जा।" फ्ही ओह् अंदर उठी गेई। नीति बेह्ड़ै खड़ोती दी बचार करन लगी, "बैठे बठाए दे एह् केह् होई गेआ ऐ? परमेसर उस जागतै दी रक्षा करै ते संदीप भापे दी बी, किश होर बनाऽ निं बनी जा।" उ'न्नै सूंक सुट्टी ते अंदरै गी परतोन लगी तां उसी ख्याल आया जे संदीप ने उस जागतै दे हत्थै चा लफाफा लेइयै ड्रमै दे पिच्छें सुट्टेआ हा। "हून दिक्खां ते सेही जे लफाफे च है केह् ऐ।" नीति ने अग्गें होइयै लफाफा चुक्की लेआ। उ'न्न खोह्ल्लियै दिक्खेआ तां बिच्च इक चिट्ठी ही। "खरै एह्दे च केह् लिखे दा ऐ?" इ'यै सोचियै ओह्दे मनै च उथल-पुथल होन लगी पेई। उन्न दपट्टे दी चूह्कै नै मत्थे दा परसा पूंझेआ ते चिट्ठी पढ़न लगी पेई। चिट्ठी च लिखे दा हा, "जी नमस्ते, मिगी तुं'दा नांऽ ते निं पता। मेरा नांऽ नरेंद्र ऐ। में बीए कीती दी ऐ। मेरा घर बलौर दा ऐ। ते अ'ऊं गूंगे ते बोलें दे स्कूलै च मास्टर आं। में थुआढ़े गुआंढ आए दे सवा इक म्हीना होन लगा ऐ। तुसें पैह्लें कोई दिखदे गै थुआढ़े नै गल्ल करने गी मेरा मन कीता, ओह् गल्ल नेईं होई सकने करी मेरी अपनी, नेईं करी सकने दी मेरी अपनी मजबूरी ऐ। मिलदे सार गै सदा तुसें गी घूरना मिगी नेहा सोभदा ते मी मेद ऐ जे तुसें गी बी चंगा नेईं लगदा होना। फिर इस चिट्ठी राहें में अपने मनै दी गल्ल तुं'दे तगर पजाने दा जिगरा कीता ऐ। मिगी यकीन ऐ जे तुस रोहें नेईं होगियां ते चिट्ठी पढ़ने मगरा सब किश समझी जागियां। मेरे परिवार च माता-पिता दे अलावा इक मेरी भैन ही। साढ़ा आपूं चें बड़ा हिरख समोध हा। खुशी-खुशी साढ़ा गुजर बसर होआ दा हा। इक बारी अस सारे सैर करन किश रोजें आस्तै हिमाचल गे। सारे किट्ठे हे, ते बड़ा गै आनंद आया। पर परतोने शा इक दिन पैह्लें साढ़ी टैक्सी दी टक्कर इक ट्रकै नै होई गेई। टक्कर इन्नी खतरनाक ही जे टैक्सी भलेआं लड्डू बनी गेई। ते अस सारे नेईं छंडोए दे दूर दूर जाई पे। पढ़दे पढ़दे नीति गी समझ नेईं ही आवा दी कि ओह् जागत एह् सब मिगी की सनाना चांह्दा ऐ। हत्थै च फड़ी दी चिट्ठी पढ़े बिना छुड़ने बी ओह्दा मन नेहा करा दा। ओह् अग्गें पढ़न लगी। जेल्लै मिगी होश आई तां इस हादसे गी 3 रोज होई चुके दे हे ते मेरी माता, पिता ते भैनू दा कोई पता नेईं हा। में उं'दे बारे च जानना चाहेआ तां पता लग्गा जे मेरी माता, पिता ते भैनू दा काल होई गेदा ऐ ते शनाख्त नेईं होने करी उं'दियां लोथां मुर्दखानै पेदियां हियां। मिगी दबक्ख होई गेआ। जिंदू पर दूए जख्में दी पीड़ें दे अलावा मेरा सिर चकरान लगी पेआ। में लोथां दिक्खने गित्तै गलाया ते डाक्टर आखन लगे जे तुं'दी हालत बी कोई चंगी नेईं। साढ़ी सलाह ऐ कि तुस ओह् लोथां नेईं गै दिक्खो। तुं'दी सेह्त उप्पर बड़ा माड़ा असर पेई सकदा ऐ। पर अ'ऊं जाने आह्ले दे मूंह दिक्खे बिजन कि'यां रौंह्दा? मेरी अड़ी पर ओह् लोक मिगी रेह्ड़ी पर लटाइयै मुर्दखानै लेई गे। में अपने आपै गी सम्हालदे होई इक इक करियै त्रैवै लोथां दिक्खियां। उ'नें लोथें दी दशा बड़ी गै माड़ी ही, ओह् पनछोआ गै नेईं हियां करदियां। मिगी तरेली आई गेई। मेरे अंदरा अरड़ ते निकली, ओह् बुआज नेईं आई। मिगी चंभा होआ जे मिगी केह् होई गेआ। में पोटें नै अपना गला मलेआ, पर कोई लाह् नेईं होआ। मेरी बुआज अंदर गै दबोई गेई ही। मेरे अत्थरूं बिना रुके चला दे हे, ओह् बोलन नेहा होआ दा। में इशारे नै पुच्छेआ तां इक डाक्टर बोलेआ जे असें तुसेंगी लोथां नेईं दिक्खने आस्तै पैह्लें गै ठाकेआ हा, की जे तुस आपूं बी ठीक नेईं ओ। ओह् मिगी परतियै मेरे कमरे च लेई आए ते लगी पे मेरी जांच पड़ताल करन। सारा दिन अ'ऊं रोंदा रेहा ते बोली नेईं सकने करी अपने आपै गी बड़ा बेबस मसूस करदा रेहा। संञा लै डाक्टरें मिगी गलाया कि इस सदमे कारण तुं'दी अवाज बंद होई गेई ऐ। होई सकदा ऐ जे समें दे कन्नै-कन्नै किश ब'रें मगरा तुं'दी अवाज परतियै आवै, पर इस बारै किश पक्का आखना मुमकन नेईं। में उट्ठन नेहा होआ दा ते त्रैवै लोथां कुस ते कि'यां जम्मू पजानियां हियां, इस करी उं'दे संस्कार उत्थै गै करने दा फैसला होआ। मेरी दशा गी दिखदे होई डाक्टरें मिगी माता-पिता ते भैनू दे संस्कार गित्तै बी नेहा जान दित्ता। ना में उ'नेंगी लकड़ी गै देई सकेआ, ना गै उं'दी कोई किरत जां किरतबार करी सकेआ, की जे मिगी म्हीने शा बद्ध हस्पताल गै रौह्ना पेआ हा। ओह् बी मेरे मनै च सारी उमरी गित्तै सल्ल बनी गेदा ऐ। इस गल्लै गी हून 3 ब'रें शा मता समां होई गेआ ऐ ते अज्ज बी अ'ऊं बोली निं सकदा ते हर गल्ल इशारें नै समझाने दी कोशश करना। जि'यां-जि'यां नीति पढ़दी गेई, नुहाड़ी अक्खीं चा टप-टप अत्थरूं किरदे गे। उसी हून उस जागतै कन्नै रोहै दी थाह्र हमदर्दी होन लगी पेदी ही। बचैरा, अचानक ओह्दे मुंहा निकली पेआ ते ठंडा साह् भरियै ओह् अग्गें चिट्ठी पढ़न लगी पेई। रेही गल्ल तुसेंगी घूरने दी, तां ओह् इस करी हा जे तुं'दी शकल हू-ब-हू मेरी सुर्गवासी भैनू कन्नै मिलदी ऐ। साढ़ी सोच ते सलाह इक होंदी ही। जेकर माता पिता शा कोई बी गल्ल मनवानी होंदी ही तां अस झट्ट किट्ठे होई जंदे हे। माता पिता बी साढ़ा प्रेम दिक्खियै बड़े परसोंदे हे। भैन अक्सर मिगी आखदी होंदी ही जे तेरे ब्याह् उप्पर में बाग बिराई दा लग्ग बी लैना, शैल मुट्टा लैना, मिगी इ'यां नेईं ताली ओड़ेआं। जे कंजूसी करगा ते उसलै में निं मन्नना। मनुक्ख जिंदगी च किन्ने सुखने सजांदा ऐ। बो खरै उस बचैरी ने उठी जाना हा, तां गै खीरले हिमाचल दौरे दौरान असें बड़ियां गल्लां कीतियां ते मता समां नमियें नमियें थाह्रें किट्ठे फिरियै टुरियै गुजारेआ। मिगी माता पिता दे जाने दा दुख किश घट्ट नेईं। ओह् भैनू दे चेते छिंग बनियै हर बेल्लै कालजै चुभदे रौंह्दे न। अ'ऊं जदूं बी तुसेंगी दिक्खना, मेरी अक्खीं सामनै मेरी भैन आई खड़ोंदी ऐ। अ'ऊं अक्ख झपकना गै भुल्ली जन्ना। अ'ऊं भैन आखियै तुसेंगी कुआलना चाह्न्ना। बो मिगी पूरा यकीन ऐ जे तुस मेरी जिंदगी च भैनू दी कमी अवश्य पूरी करगियां। में ते पैह्ली मलाटी थमां गै तुसेंगी भैन मन्नी लेदा ऐ ते अज्ज इस चिट्ठी राहें अपनी गल्ल तुं'दे धोड़ी पजाइयै इस रिश्ते गी इक नमीं दिशा ते मजबूती देना चाह्न्नां। तुसेंगी इक होर भ्राऽ थ्होई जाग ते मिगी इक नेक भैन ते भरा पूरा परिवार। मिगी मेद ऐ कि तुस बी इस रिश्ते आस्तै हामी भरी ओड़गियां ते तुं'दे घरै आह्लें गी बी एह्दे च कोई तराज निं होग। तुं'दा नरेंद्र। चिट्ठी पढ़दे गै नीति अपने आप पर काबू निं रक्खी सकी ते फटी पेई। जिसलै नीति रोंदे रोंदे बेहाल होई गेई तां उसी ख्याल आया, अस्पताला ना गै अजें पापा होर पुज्जे ते ना गै पिता होर। खरै नरेंद्र दा केह् हाल ऐ, मिगी बी अस्पताल जाना चाहिदा। नुहाड़े मनै च भैनू आह्ला प्यार जागी पेआ। ओह् अत्थरू पूंझियै ते माऊ गी सनाइयै काह्ली जन होई दी अस्पताल दा निकली पेई। नरेंद्र दी शक्ल नुहाड़ी अक्खीं सामनै फिरन लगी पेई। ओह् बामड़ी होई दी, इक कोई ते दूई कोई चपली पाइयै अस्पतालै बिच चली पेदी ही। नरेंद्र दी दर्दनाक क्हानी ते अज्ज ओह्दे नै होए दे हादसे ने नीति गी ल्हाइयै रक्खी ओड़ेआ हा। ओह् सोचा दी ही, पापा होरें बी खामखा नरेंद्र गी धिक्का मारेआ। सच्च ऐ जे रोहै च मनुक्ख अपने आपै च नेईं रौंह्दा। अगले पल गै मनै च परता आया जे रोह् ते नेईं करना चाहिदा, पर होनी उसलै मत्त गै फेरी ओड़दी ऐ। न्हक्क गै गल्लै दा गलैह्न बनी जंदा ऐ ते फिरी पछतावे चुट्ट मनुक्खै कोल किश बी नेईं बचदा। सोचेआ जा ते सब किश समें दे हत्थ ऐ ते समां बी होनी दे अधीन ऐ। पर साढ़े कम्मै दे बत्तै सारे माह्नू ते इक्कै मत्थै मारदे न। पर सब होनी दा गै अधीन ऐ, पर माड़े कम्मै दे बट्टे सारे माह्नू समें दा मत्था गै मारदा ऐ। उन्न सूंक सुट्टी ते मनोमन नरेंद्र दे ठीक होने दी नारायण अग्गें सुक्खना करन लगी पेई। नीति हफी दी सिद्धी ऐमरजैंसी च पुज्जी ते बक्खै लोक गै लोक हे। ओह् लोकें दे बिच्चा होंदी होई सज्जै खब्बै मरीजें गी दिखदी सारा चक्कर लाई आई, पर ना उत्थै नरेंद्र लब्भा ते ना गै अपने पिता जां संदीप। खरै कुत्त पासै होङन। ओह् मुनमुनाइयै दरोआजै बाह्र दौड़ी। बाह्र औंदे गै संदीप लब्भी गेआ। उसी बिंद साह् फिरेआ ते ओह् झट्ट भ्राऊ कश पुज्जी। उ'नें दिक्खेआ जे घाबरने करी संदीप दा रंग गै बदली गेदा हा। ओह्दे मुंहै पर चिंता दे भाव साफ लब्भा दे हे। नीति दे किश पुच्छने शा पैह्लें गै संदीप ने नांह् करी ओड़ी। संदीप ने नांह् च सज्जै खब्बै मुंडी ल्हाई ते नीति दे गले लग्गियै डुसकी डुसकियै रोन लगी पेआ। नीति गी भैड़े भैड़े ख्याल औन लगी पे। "केह् होआ पापा जी? नरेंद्र कुत्थै ऐ?" नीति ने हिम्मत करियै पुच्छेआ तां संदीप तरड़ होए दे संघे नै बोलेआ, "डाक्टर ने अपने शा बथेरी कोशश कीती, पर मड़े दी दमाकै पर बड़ी डूंह्गी गै लग्गी दी ही।" "हून ओह् कुत्थै ऐ?" नीति ने पुच्छेआ, रन्हाके होए दे पुच्छेआ ते संदीप ने सनाया जे ओह् मुर्दखाना ऐ, कल ओह्दा पोस्टमार्टम होग। नीति तुत्त बुत्त जन होई दी खड़ोती रेही। थोह्ड़ी जंगें च सियासत कन्नै हरे दा, मिगी सेही होआ दा हा जे नुहाड़ा कालजा गै बाह्रै गी औन लगी पेदा। हून संदीप उसी स्हारा देन लगी पेआ हा। संदीप अपने मनै च पच्छोताऽ करा दा हा की जे ओह्दे हत्थें गै इक जिंदगी गेई उठी ही। उसी अपने उप्पर बेस्हाबा रोह् चढ़ा दा हा। ओह्दे मनै च नेकां विचार आवा दे हे। ओह् सोचा दा हा कि सच्च आखे दा स्याने जे क्रोध नरक चढ़ाई ओड़दा। खरै मेरे कोला कुस घरा दा दीया छ्होई गेआ ऐ। न्हाड़े माऊ-बब्बै ते भैनें-भ्राएं उप्पर केह् बीतग? उं'दे भावा ते गास फटी गेआ ऐ। कोई कि'यां ते केह् आखियै उ'नेंगी स्हारा देग? खरै न्हाड़े घरै दी माली दशा बी कनेही ऐ? जेकर अ'ऊं उस घड़ी न्हाड़ी गल्ल सुनी लैंदा, तां होई सकदा कि एह् सब किश नेईं होंदा। ओह् ते सिद्धे तरले पा दा हा, पर खरै मी गै केह् होई गेदा हा कि में उसी बोलन गै नेईं दित्ता। कुसै गी पता लग्गेआ जां नेईं, पर में ते जानना, कुसै गी पता लग्गेआ जां नेईं, पर में ते जानना जे एह् पाप मेरे हत्थें गै होआ ऐ, ते एह् बोझ सारी बरेसा मेरे मनै पर गै रौह्ना ऐ। नीति अपने थाह्र एह् सोचियै दुआस ही जे अनजानेपनै च मनुक्खै शा कुसै लै केह् होई जंदा ऐ। इ'यां करना ते संदीप भापे दी बी मंशा नेईं होनी। नरेंद्र बचारा साढ़े घरै दा निश्ठा बनान आया हा, ओह् थ्होई उसी मौत। डिग्गने मगरा ते ओह् बी बसुर्त होई गेआ हा। ओह् डिग्गने आह्ले उ'नें पलें च खरै ओह्दे मनै च बी केह्-केह् विचार आया होग। पापा हुंदा कसूर ते है गै, ओह् एह्दे च मता योगदान ते नसीबें दा बी ऐ। नसीब चंगे होंदे तां हिमाचल गेदा नरेंद्र दा एक्सीडेंट की होंदा? न्हाड़े मां-बब्ब ते भैन-भ्राऽ की मरदे? न्हाड़े मां-बब्ब ते भैन की मरदे? न्हाड़ी बुआज बी बंद की होंदी? जेकर एह् बोली सकदा ते इन्न आइयै सिद्धी गल्ल सनानी ही। पर नसीबें इ'यां होना लिखे दा नेहा ते होई गै रेहा। न्हाड़ी मौत गै इस्सै ब्हान्ने ही। ते टली कि'यां सकदी ही? खरै कुदरत बी मनुक्खै कन्नै इ'यै जेहियां खेढां की खेढदी ऐ? नीति दे मनै च नेकां हौल फिरा दे हे। इन्ने चिरै च नीति दा पिता बी संदीप गी तुपदा-तुपदा उत्थै आई पुज्जा। नीति गी उत्थै दिक्खियै ओह् हैरान होइयै पुच्छन लगा, "तूं कुसलै आया?" "होई गेआ थोह्ड़ा चिर।" "पिता जी, बैठे-बठाए एह् केह् होई गेआ?" नीति ने ढनाके होए दे पुच्छेआ। बब्बै दे गले जाई लग्गी। "होनी दे पैर पुट्ठे कुड़िये, होनी दे पैर पुट्ठे। मनुक्ख निं समझी सकदा, चुप कर मेरी धी," आखियै ओह् नीति गी स्हारा देन लगी पेआ। फिरी ओह् संदीप गी आखन लगा, "हून न्हाड़े सरबंधियें गी तुप्पियै इतलाह बी कि'यां करनी? उं'दा होना बड़ा जरूरी ऐ। न्हाड़ा संस्कार बगैरा।" नुहाड़ी गल्ल कटदे होई नीति बोली, "ओह्दी कोई लोड़ नेईं ऐ।" संदीप ते ओह्दे पिता दमैं चंभे नै किट्ठे बोली पे, "एह् तूं केह् आखा नी? असें थोह्ड़ा न्हाड़ा संस्कार करना। संस्कार बी असें गै करना ते न्हाड़े दिन ते कर्म ते बाकी किरत बी असें गै करने।" आखदे होई नीति ने नरेंद्र दी चिट्ठी बारै सब गी सनाई ओड़ेआ। नीति दे मूंहा नरेंद्र दी सारी क्हानी सुनियै ओह् दमैं सिर फड़ियै बेही रेह्। शुक्रिया। केसर साहब, सादे शब्दें च, सादी भाशा च जेह्ड़ा जादू ऐ, ओह् थुआढ़ी क्हानी कला दा नमूना ऐ, खासियत ऐ। तुसें इस अच्छी क्हानी आस्तै मुबारक ऐ। तो इस बारे च जेह्ड़ी विस्तार च चर्चा डाक्टर ललित जी करङन, की के ओह् क्हानी दे जानकार न, क्हानियां लिखदे न, ओह् पूरे साहित्य जानदे न। तो साथियो, गल्ल एह् ऐ कि डोगरी क्हानी दी उम्र मसां 75 ब'रे ऐ। जदूं पैह्ला फुल्ल खिड़ेआ, उसदे बाद होर किन्ने गै फुल्ल खिड़े ते अपनी भांत सम्हांतड़ी खुशबू जेह्ड़ी ओह् दिंदे रेह्। पर खुशबोई कन्नै कदें कुसै रज्ज होआ? जिन्नी मर्जी खुशबू होऐ, जिन्ने मर्जी फुल्ल खिड़न, कदें रज्ज निं होंदा। इ'यां गै हिंदी दी अस गल्ल करचै तां हिंदी दी उम्र बी, क्हानी दी उम्र, हिंदी च बी क्हानी दी उम्र कोई बड़ी निं ऐ, 200, 225 साल ऐ। तो 200, 225 साल, की के हिंदी आह्ले जेह्ड़े साहित्य दे लोक न, ओह् केई ते इंशाअल्लाह खां हुंदी क्हानी, रानी केतकी दी क्हानी गी पैह्ली क्हानी आखदे न। केई किशोरी लाल हुंदी क्हानी इंदुमती गी आखदे न पैह्ली क्हानी। ते केई आखदे न कि इक टोकरी भर मिट्टी गी पैह्ली क्हानी आखदे न। एह् गल्ल अ'ऊं एह्दे आस्तै नेईं करा दा कि कोई अपना ज्ञान दस्सां जां किश दस्सां। मेरा आखने दा मतलब छड़ा इन्ना गै कि क्हानी दा सफर जित्थुआं शुरू होंदा ऐ, उसलै क्हानी दा स्वरूप किश होर होंदा ऐ। पर जि'यां जि'यां क्हानी विकास करदी ऐ, ओह्दे च तब्दीलियां, केई बदलाव आंदे न, कला दे स्हाबै, विशे दे स्हाबै, शैली दे स्हाबै। ते ओह् बदलाव जेह्ड़े हैन, साढ़ी डोगरी क्हानी च बी हैन। एह् बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ। ते हून में जिस क्हानीकार गी साद्दा देना, ओह् क्हानीकार साढ़े सामनै क्हानीकार बनियै भाएं मते चिरें आए न, पर उं'दे मनै दे तंदूरै च क्हानी सदा सदा पकदी रेही ऐ। अपनी जिंदगी दे जिन्ने पड़ांऽ, जिन्ने बसांऽ, जिन्ने हादसे, जिन्नियां घटनां उ'नें भोगियां, उ'नेंगी गै उ'नें अपनी क्हानी च चित्रत करदे न। उ'नें गै थाह्र दित्ता ऐ अपनी क्हानी च। इ'यै उं'दी कला ऐ ते इ'यै उं'दी परिपक्वता। ते स्वागत ऐ अशोक दत्ता हुंदा। अशोक दत्ता होरें त्रै क्हानी संग्रैह् डोगरी गी दित्ते न, सोचें दी रील, सोच समुंदर ते कोई ते है गै। हून में अशोक दत्ता होरें गी आखङ, ओह् अपनी क्हानी सनान। अशोक दत्ता जी, थुआढ़ा स्वागत। शुक्रिया दुबे साहब। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ गिफ्ट, तोहफा, गिफ्ट। हां जी। सरला इस शैह्रा दे इक पराने म्हल्ले च र'वा करदी ही। रौह्ने आस्तै इक विशाल घर हा, पर ओह्दे च रौह्ने आह्ले छड़े दो जी हे, ओह् आपूं ते ओह्दा इक्कै इक पुत्तर रवि। एह् पुश्तैनी घर हा। इं'दी पीढ़ियें थमां चली आवा करदी पिरत मताबक इं'दे कुलै च इक्कै जागत होने परैंत अग्गुआं कोई लुआद नेईं ही होंदी। उस्सै पिरता दा भुगतान सरला बी करै करदी ही। रवि दी बरेस अजें लौह्की गै ही जदूं ओह्दा घरै आह्ला सुर्गवास होई गेआ हा। ओह् सरकारी मलाजम हा, जेह्दी बजह नै उसगी इन्नी पिंशन थ्होई जंदी ही, जेह्दे नै घरा दा नरवाह शैल होई जंदा। रवि बचपुने कोला गै बड़े गंभीर सुभाऽ दा जागत हा। बधने मठोने दे बावजूद ओह्दे सुभाऽ च कोई फर्क नेईं हा पेआ। पढ़ाई लखाई मुकम्मल करियै ओह् सरकारी नौकर तैनात होई गेआ हा ते ड्यूटी बी इस्सै शैह्रा च लग्गी। रवि गी किश ब'रे होए हे नौकरी करदे जे सरला गी ओह्दे ब्याह् दी चैंता सतान लगी। रवि हा जे तौले ब्याह् नेईं करने दी अड़ी ब'न्नी ऐठे दा हा। हर रोज रातीं लै सरला ते रवि बश्कार बैह्स होंदी। खीर सरला गी गै हार मन्नना पौंदी। इक गल्ला ओह् जरूर र्हान ही जे इन्ना गंभीर रौह्ने आह्ला जागत ब्याह् दा नांऽ लैंदे गै की तमशी पौंदा ऐ? ओह् की इन्नियां गल्लां करदा ऐ? सरला अपने आपै च परेशान रौंह्दी ही। ओह्दी परेशानी दे दो कारण हे। पैह्ला एह् जे उं'दा बैंस अग्गें कि'यां बधोग। दूआ एह् हा जे उन्न होर किन्ना क चिर उसी पकाइयै खलानी। इक रातीं इस्सै बैह्स दौरान सरला गी रवि दे मुंहा चा उहार जन आई। उसने अपनी सगंध पाइयै पुच्छी गै लेआ, "रवि, तूं कुतै शराब पीना ते नेईं शुरू करी लैता?" सरला दा सोआल सुनियै रवि दी पीती दी उतरी गेई। उसी कोई जवाब नेईं हा सुज्झै करदा। ओह् संस्कारी जागत हा, झूठ बोलना उसी पसंद नेईं हा। उन्न बड़ी मुश्कलें अपने अंदर हिम्मत जुटाई ते सरला गी ओह्दे सोआलै दा परता दित्ता, "मां जी, दफ्तर च मेरा कम्म बड़ी सिर खपाई आह्ला ऐ। शामीं तगर कम्म करी करी मानसिक तौर पर रुट्टी जन्ना। पर घर औने कोला पैह्ले दुआ माफक दो पैग पी लैना, हुट्टन बी चली जंदी ऐ ते रातीं नींदर बी शैल पेई जंदी।" सरला समझी गेई जे रवि दा जवाब कोरी ब्हान्नेबाजी हा। इक बारी ओह्दे मनै च बचार आया जे उसी दंडै झुनकै, पर ओह्दी बरेस दिक्खियै उन्न एह् बचार तज्जी ओड़ेआ। फ्ही बी रवि गी समझाने दे लैह्जे च उन्न आखेआ, "रवि, सुनेआ, जेह्ड़ा कम्म साढ़े पुरखें नेईं कीता, ओह् तूं शुरू करी ओड़ेआ। पुत्तरा, इसी छोड़ी सकना ते छोड़ी दे। ख्याल रक्खेआं, मत इस शौका ने घरै च बखैह्त पांदा होए जां घरा दी भंडी करवांदा होए। शौक गै खीरी ऐब बनी जंदा।" रवि नींदी मुंडी सुट्टियै बैठे दा। अक्खीं उबड़ा करियै सरला गी दिक्खने दी ओह्दे च हिम्मत नेईं ही। ओह् उट्ठेआ ते बिजन रुट्टी खाद्धे दे अपने कमरे च जाइयै सेई गेआ। रवि आस्तै बेस्हाब रिश्ते आवा करदे हे। ना ना करियै सरला तंग पेई गेदी। ओह् रोज उसी इ'यां गलाई समझांदी, पुत्तरा, ब्याह् करी लै, वक्त दा गै ब्होना खरा होंदा ऐ। रवि बी रोजै-रोजै दी खुड़बो-खुड़बी थमां तंग पेई गेदा हा। उन्न बी मन बनाई लेआ जे एह्की खुत्त म्हेशां आस्तै की नेईं मकाई दित्ती जा। इक रोज रातीं गल्लें-गल्लें ओह् सरला गी हां करी ऐठा। सुनियै सरला दी खुशी दा कोई ठकाना नेईं रेहा। ओह् अपने आपै गी उड्डरदी-उड्डरदी मसूस करा करदी। अगले रोज गै दूए म्हल्ले चा इक रिश्ता आया ते सरला ने उ'नेंगी हां देई ओड़ी। ओह् लोक पैह्लें गै ओह्दे जानू-पन्छानू हे। कुड़ी दा नांऽ सुधा हा। ओह् शैल पढ़ी-लिखी पर घरेलू कुड़ी ही। रवि दा ब्याह् सुधी गेआ। सरला ने म्हीने दे अंदर गै रवि गी गज्जी-बज्जियै ब्याहियै लाड़ी पूरियें रस्में कन्नै घर लेई आंदी। जनेहा लाड़ी दा नांऽ, उ'ऐ नेहा गै ओह्दा सुभाऽ हा। लाड़ी दा कूह्ना सुनने आह्ले गी सच्चें गै अमरत आंगर ठंड पांदा हा। रवि बी नेही लाड़ी थ्होने पर अति-ऐत्त खुश हा। सरला ते सुधा दी ते सक्की मां-धी शा बी मती बनतर ही। रवि ने सुधा गी पैह्ली मलाटी च गै अपने बारै साफ-साफ दस्सी ओड़ेआ हा, खासकर अपने दो पैग दारू पीने दे शौक बारै। कुत्थै सुधा ते कुत्थै शराब, कोई तालमेल नेईं हा बनदा। सुधा शराब ते शराबी कन्नै घृणा करदी ही, पर समां बीतने दे कन्नै-कन्नै ओह् समझी गेई ही जे जिन्नी क रवि पींदा हा, ओह् जरी जाई सकदी ही। ना ते बाह्र कुसै गी पता हा जे रवि शराब पींदा ऐ, ना गै ओह् घर कोई बखैध पांदा हा। सगुआं ओह् अपने सुभाऽ दे विपरीत घरा दे सारे जीएं कन्नै खु'ल्लियै गल्लबात करदा हा, हसदा-खेढदा। दिन बीते, म्हीने बीते ते केई साल बी गुजरी गे, पर हून घर नेईं हा, पूरा सुर्ग बनी गेदा हा। सुधा करी इस घरा दी परचोल पूरे म्हल्ले च ही। सुधा ने अपने सुशील सुभाऽ कन्नै सभनें दा मन जित्ती लैते दा हा। म्हल्ले च कुसै घर कदें औखी भारी बनदी, सुधा सभनें शा पैह्लें उत्थें पुज्जी दी होंदी। ब्याह् कारजें च ओह् आगू होंदी। इस दौरान घरा च इक जागतै ने बी जन्म लैते दा हा, जेह्दी बरेस 5 सालें दी होई गेदी। उसी सारे मुन्ना करियै कुआलदे हे। घरा दी रौनक होर मती बधी गेदी ही। हर ब'रै मुन्ने दी बरसगंढ बड़ी धूमधाम कन्नै मनांदे हे। म्हल्ले दे बच्चें दी उस दिन घर खूब रौनक लगदी ही। बरसगंढ ते सरला रवि दी बी हर ब'रै मनांदी ही, पर उस दिन ओह् पंज कंजकां गै पूजदी ही। हून फर्क इन्ना हा जे रवि दे ब्होने परैंत एह् कम्म सुधा ने सांभी लैते दा। अज्ज रवि दफ्तरा घर परतोआ ते गेटा दे बाह्र गै ओह् उच्चियां-उच्चियां बाजां सुनियै दंग रेही गेआ। जिस घरा च कदें पैंछी दे फंघें दी छेड़ नेईं ही सनोचदी, उस घरा च इन्ना खप्प-रौला। ओह् अपने मूढ़ा च गै अंदर गेआ ते दिक्खेआ जे बैठका च सस्सू-नूंहां बश्कार बाक युद्ध चलै करदा हा। मुन्ना इक पासै सैह्मे दा बैठे दा हा। र्हान-जन होए दे उन्न सरला ते सुधा दौनें गी सोआलिया लैह्जे च पुच्छेआ, "एह् केह् होआ करदा ऐ?" सरला एह् सोचियै चुप्प रेही जे थक्के-हुट्टे दा पुत्तर दफ्तरा घर परतोआ ऐ, उसी की परेशान करना। पर सुधा चुप्प नेईं रेही सकी। भुड़कियै बोल्ली, "तुसें केह् लग्गा घरा कन्नै? जाओ, पियो शराबां ते मौज-मस्ती करो। अस जे आं घर सीढ़ी स्यापे करने आस्तै। कम्म करी-करी जिंद मुहाओ, फ्ही बी गालीं खाओ।" रवि सुधा दे मुंहा निकली दियां गल्लां गोली आंगर लग्गियां, पर अपने आपै पर संयम बरतियै उन्न गल्ल अग्गें नेईं बधन दित्ती। अपने कमरे च आइयै उन्न कपड़े बदले ते बैड पर लेटने गै आह्ला हा जे मुन्ना ओह्दी गोदी च आनी बैठा। ओह्दे पुच्छे बिजन गै ओह् सरला ते सुधा बश्कार होए दे झागड़े दा पूरा ब्यौरा देन लगी पेआ। मुन्ना बोली जा करदा, रवि चुपचाप सुनी जा करदा। मुन्ने ने शकैत लाई जे सुधा ने उसी चंडे-मुक्के शैल तोन चाढ़ी। सरला उसी सुधा शा नेईं छड़कांदी तां ओह्दी होर दुर्दशा होनी। सुधा दियें उंगलियें दे नशान अजें बी मुन्ने दियें गल्लें पर उक्करे दे स्पश्ट लब्भा करदे। खीर मुन्ने ने भोलेपना कन्नै एह् आखियै वायदा कीता, "पापा, अज्जै थमां अ'ऊं कदें बी घर बैट-बाल नेईं खेढङ।" दरअसल उस रोज घरा च बैट-बाल खेढदे मुन्ने शा बाल रसोऽ च पेदे दुद्धै आह्ले भांडे गी जाई बज्जी ही ते सारा दुद्ध डु'ल्ली गेआ। इ'यै ही इक सारे बखैध दी जड़। रवि अपनी मां सरला दे सुभाऽ दा खरी चाल्ली बाकफ हा। चंड धप्फा ते केह्, उन्नै उसी कदें दंडेआ तगर नेईं हा। रवि जानदा हा जे ओह्दी मां हून मुन्ने गी ओह्दे शा बी मता प्यार करदी ऐ। स्याने आखे दा बी ऐ ना, मूल कोला सूद सभनें गी प्यारा होंदा ऐ। इस करी सुधा दा मुन्ने गी मारना, कुट्टना, ओह् कि'यां जरी सकदी ही? मुन्ना रवि दी गोदी चा निकलियै सरला कन्नै सोने गी चली गेआ। रवि बैड पर लेटी गेआ। सुधा दे आखे दे बाक ओह्दे दमागै च घुम्मन घेरियां पा करदे हे। उ'आं उस दिन उन्न प्रण करी लेआ हा जे अग्गें कोला ओह् शराब नेईं पीग। सस्सु नूंहा च छिड़े दा महाभारत ठंडा पेई गेदा हा। घरा च तफान औने कोला पैह्ले आह्ली शांति। रातीं सारा टब्बर फाकै गै सुत्ता। सुधा बी आनियै बैड पर पास परतियै लेटी। ना रवि ने उसी कुआलेआ ते ना गै सुधा ने ओह्दे कन्नै कोई गल्लबात कीती। अगले रोज बडलै न्हारी सरला ने गै बनाई। रवि ने त्यार होई न्हारी खाद्धी ते बिजन टिफन लैते दे दफ्तर गेआ उठी। दपैह्रीं दी ते शामीं दी रुट्टी सुधा ने बनाई। घरा दा म्हौल किश दिन पाइयै अमूमन ठीक होई गेआ। फर्क सिर्फ इन्ना पेआ जे ना ते सस्सु नूंहा च कोई गल्लबात होंदी ही ते ना गै सुधा ते रवि बश्कार। उ'आं बी शराब पीना छोड़ियै रवि अपनी पैह्ले आह्ली अवस्था च आई गेदा हा। मुन्ना सुधा कोला कुट्ट खाने परैंत ओह्दे पासै रोन नेईं हा रखदा। सुधा ओह् निकली पेई गेदी ही, पर उन्न ईन पूरी ही रक्खी दी। रवि दफ्तर आइयै सरला ते मुन्ने कन्नै घड़ी दो घड़ियां गल्लबात करदा, उं'दा हाल चाल पुछदा ते फ्ही मौन धारी लैंदा। कदें कदाएं ओह् मन बनांदा जे सुधा गी बलाई लै, पर उस्सै लै सुधा दे ओह्दे बारै मूंहा चा कड्ढे दे बाक सुआल बनियै ओह्दे सामनै आनी खड़ोंदे हे ते ओह्दा पुरुषार्थ जागी पौंदा। रवि अज्ज अपने टैमै पर दफ्तर घर पुज्जा। उसी सुधा घर नजरी नेईं आई। उन्न अपनी मां जी गी पुच्छेआ, "मां जी, सुधा कुत्थै ऐ? घर ते लब्भा निं करदी।" सरला पैह्लें गै दुखी ही। पुत्तरै दा सुआल सुनियै ओह्दा गला भरोई आया। अक्खी च अत्थरू टपकी पे। आखन लगी, "केह् दस्सां पुत्तरा, अज्जै कल्लै दियां कुड़ियां आप मुहारियां होई गेदियां न। बड्डें दा कोई मान सम्मान गै नेईं रेहा। तेरे दफ्तर जाने परैंत उ'न्नै टैची च टल्ले पाए ते बिजन दस्से दे गै घरा चली गेई। इ'नेंगी दुनियादारी भाखी गै नेईं।" रवि ने निम्मोझान होए दे सरला गी गलाया, "मां जी, तुसें सुधा गी रोकी लैना चाहिदा हा, नेईं तां इन्ना गै पुच्छी लैना हा जे ओह् कुत्थै जा करदी।" सरला ने भिरी आखेआ, "मेरा मन कीता जे में उसी रोकां ते पुच्छां जे ओह् घर छोड़ियै की ते कुत्थै जा करदी, पर अ'ऊं झक्की गेई जे ओह् कुतै उस रोजा आह्ला लेखा छिड़ी नेईं पवै।" रवि छच्छो पंजे पेई गेदा हा। ओह् दुबधा च हा जे ओह् केह् करै। उसी सुधा दी किरत पर रोह् नेईं, शर्म आवा करदी। इन्नी सारी गल्ला पर उन्न एड्डी बड्डी गैं पुट्टी लेई। कुस घर नेहियां गल्लां नेईं होंदियां? घर छोड़ी देना कुसै समस्या दा हल थोड़ी ऐ। सारें कोला बड्डी गल्ल जिस करी ओह् मता परेशान हा, ओह् ही सुधा दा घरै शा विमुख होइयै घरै दी डुआठन लंघी जाना ते घरा गी लोकें च भंडी दा थाह्र बनाना। रवि ने झट्ट अपनी जेबै चा मोबाइल कड्ढेआ ते सौह्रे घरा दा लैंडलाइन नंबर मलाया। फोन ओह्दी निक्की साली अनुराधा ने सुनेआ। ओह्दे शा उसी पता लग्गा जे सुधा प्योकै चली गेदी। सरला ने रवि गी सुधा गी घर आह्नने आस्तै बथेरियां मिन्नतां कीतियां, पर उन्न बी अड़ी ब'न्नी लेई दी ही जे सुधा ने अपनी मर्जी ने घर छोड़ेआ हा ते उन्न अपनी मर्जी कन्नै गै वापस परतोना। सुधा गी 6 म्हीने थमां बी बद्ध होई गेदे हे घरा प्योकै गेदे। उन्न केई बारी अपने मोबाइल फोन पर रवि गी फोन कीते, पर ओह्दा नांऽ पढ़ियै रवि फोन कट्टी दिंदा। सरला ने आपूं बी सुधा गी केई बारी फोन कीते, पर सुधा ने ओह्दा इक फोन बी अटैंड नेईं कीता। सरला पर परतियै सारे घरा दे कम्में दा भार पेई गेदा। सब किश ठीक ठाक चलन लगी पेआ, सुआए इसदे जे सुधा दे घर छोड़ने मगरा घरा दी रौनक मती गै घटी गेई। रवि रूटीन मताबक शामीं दफ्तर घर पुज्जेआ। गेट खोह्ल्लियै सिद्धा बैठका अंदर गेआ। ओह् एह् दिक्खियै हैरान होआ जे ओह्दी मां सरला ते पुत्तर मुन्ना सोफे पर बैठे दे हे ते उं'दे सामनै टेबल पर चाकलेट रंग दा इक बड्डा केक टिके दा हा। ओह्दे पर रंग बरंगियां मोमबत्तियां बनकाई दियां हियां। कन्नै गै चार पंज प्लेटां मठेआई ते नमकीन दियां पेदियां। सरला ते मुन्ना रवि गी छच्छो पंजे पेदे दिक्खियै मुस्करा करदे। फ्ही रवि गी पुच्छना गै पेआ, "मां जी, एह् केक केह्ड़ी खुशी च कटोआ करदा ऐ?" सरला ने बैठका दी कंधा कन्नै टंगोए दे कैलेंडर पासै इशारा कीता। रवि दे मुंहै चा निकलेआ, "11 सितंबर?" एह्दे कन्नै गै उसगी चेता आई गेआ जे अज्ज ओह्दी बरसगंढ ही। ओह्दी समझा एह् बी I गेआ जे अज्ज सुधा ने उसी बेशुमार फोन की कीते, जेह्ड़े उन्नै सुने गै नेईं। उसी इस ध्याड़ै सुधा दी याद सतान लगी, जेह्ड़ी ओह्दी बरसगंढ पर किन्ने चाएं-चाएं कंजकां पूजदी ही ते उसी इस बारै इक रोज पैह्लें गै सोह्गा करी ओड़दी ही। ओह् बी उस रोज दफ्तरा छुट्टी लेई लैंदा हा। ओह् एह् सोचियै दुआस होई गेआ जे किन्ना खरा होंदा अज्ज सुधा बी इस खुशी च शामल होंदी। सरला ने केक पर खडेरी दियां मोमबत्तियां बाली दित्तियां। सब्भै जने टेबल सामनै खड़ोते। रवि ने जिसलै फूका कन्नै मोमबत्तियां स्हालियां, सरला ते मुन्ने ने ताड़ियें ते हैप्पी बर्थडे आखी-आखी बैठका च गड़गज्ज पाई दित्ती। रवि ने केक कट्टियै इक-इक टुकड़ा सरला ते मुन्ने दे मुंहा च पाया, फ्ही आपूं बी खाद्धा। बजारा दा आंदे दा खाने आह्ला समान सभनें रज्जियै खाद्धा, पर रवि गी परती-परती सुधा दा ख्याल आई जा करदा। उसी पच्छोता हा जे उसी अपनी अड़ी छोड़ियै अज्ज सुधा गी सद्दी लैना चाहिदा हा, पर कि'यां? उसी ते अपने जन्म ध्याड़े दा बी चेता नेहा रेह्दा। सुधा ने अज्ज उसी किन्ने फोन बी कीते हे, शायद इस्सै आस्तै। सरला चाह् बनाइयै लेई आई, सभनें चाह् पीती। रातीं दे 10 बज्जी गेदे। सरला मेजै पर पेदा खलार सम्हालन लगी पेई। रुट्टी खाने दी कुसै गी हून गुंजैश नेईं ही। सारे बेह्ले होइयै सौने गितै जान लगे। उस्सै लै रवि दे मोबाइल फोन पर मैसेज आया। सुधा ने रवि दी बरसगंढ पर बधाई दित्ती दी ही। मैसेज पढ़ियै रवि खिंझी पेआ। सरला ते मुन्ना रवि दे मुहांदरे परा ओह्दियें भावनाएं गी मसूस करा करदे हे। रवि उट्ठेआ ते सौने ताईं अपने कमरे पासै जान लगा। उस्सै लै ओह् सरला दी बाज सुनियै रुकी गेआ। सरला रवि गी आखा करदी ही, "रवि मड़ा, तेरी बरसगंढ पर अ'ऊं तुगी गिफ्ट देना ते भुल्ली गै गेई।" सरला रवि गी बाहीं दा फड़ियै ओह्दे कमरे पासै लेई गेई ते जाइयै कमरे दे भित्त गुहाड़ी दित्ते। रवि अपने कमरे दे अंदरा दा द्रिश्श दिक्खियै दंग रेही गेआ। सुधा कमरे च सामनै सोफे उप्पर नमीं लाड़ी आंगर सज्जी संवरियै बैठी दी ही। ओह्दे इक हत्था च मोबाइल फोन हा। ओह् मुस्करांदे होई रवि पासै टकटकी लाइयै दिक्खा करदी ही, जि'यां आखा करदी होऐ, "जिच्चर सरला जनेहियां सस्सां मावां हरी कैम न, परोआर कदें निं खिंडी सकदे।" मुन्ना द्रौड़ियै सुधा दी गोदी च आनी बैठा। ओह् भुल्ली गेआ जे कदें सुधा ने उसी तौन चाढ़ी। शुक्रिया जी। वाह, शुक्रिया। दत्त साहब, इक बड़ी अच्छी क्हानी आस्तै तुसेंगी मबारक ऐ। थुआढ़ी भाशा बड़ी सादी, सादे, सिद्धी गल्ल। और अ'ऊं आखना कि एह् कुसै बी क्हानीकार दी परिपक्वता दा नमूना होंदा ऐ। अज्ज दे साढ़े इस क्हानी गोश्ठी दे जेह्ड़े आखरी क्हानीकार न, ओह् न चमन अरोड़ा। चमन अरोड़ा डोगरी क्हानी च इक बक्खरा नांऽ ऐ, इक बक्खरी टकोह्द ऐ। उं'दियां क्हानियां, विशे, उं'दा ट्रीटमेंट, उं'दी टैक्नीक, उं'दी भावना। की जे कुसै सच्च गै गलाए दा ऐ कि क्हानी म्हेशा भावना ते कला दे रेह्ड़ुएं अग्गें चढ़ियै अग्गें अग्गें रिढ़दी ऐ। एह् कला साढ़े चमन अरोड़ा हुंदे कोल शैल ऐ। इं'दियां बी त्रै कताबां छपी दियां न। लोई दी फींगरां दे बाद इक होर अश्वत्थामा इं'दी नमीं कताब आई ही। तो मैं स्वागत करना चमन अरोड़ा जी थुआढ़ा, और तुसेंगी प्रार्थना करना कि तुस असेंगी इक बड़ी शैल क्हानी सनाओ। चमन अरोड़ा जी। मेहरबानी, शुक्रिया जी। ते सारें गी नमस्कार जी। मेरी क्हानी दा शीर्षक ऐ स्किन हेड्स। इत्थै मिगी आखना जरूरी समझना कि अज्ज कोला 35-40 साल पैह्ले एह् क्हानी लखोई ही ते अदूं गै एह् स्किन हेड्स नांऽ दे अंग्रेज जेह्ड़े लोक हे, जेह्ड़े गोरे लोक हे, उत्थूं दे लोकें काले लोकें गी मारना बड्ढना शुरू कीता हा, पर ओह् अपनी पन्छान बनाइयै आंदे हे कि उ'नें सारे भद्दरां कराई दियां होंदियां हियां पूरियां, इ'यां उस्तरे फराए दे होंदे हे ते बाकी बड़े अजीब जेह् कपड़े शपड़े पाइयै, ते ओह् जेह्ड़े काले लोकें गी, अस लोक हे जेह्ड़े जि'यां बी, उ'नेंगी बर्दाश्त नेईं हे करदे ते उ'नेंगी मारी बी ओड़दे हे केईं बारी, ते अग्गां शग्गां उं'दे घरें बी लाइयां, बड़ा किश होआ। उस बेल्ले दी क्हानी ऐ, 35-40 साल परानी, स्किन हेड्स। अच्छा मामा, अ'ऊं चलना। एह् आखियै उ'न्नै अटैची गी चुक्कने आस्तै हत्थ बधाया। "अपना ख्याल रक्खेआं," मामा ने मती भरोची दी गलानी च गलाया। उ'न्नै मामा दे मूंहै पासै उबड़ा दिक्खेआ, ओह् रोआ दी ही ते कन्नै गै छाती उप्पर क्रास बनांदी जा दी ही। उसी पले-पले इ'यां बझोआ दा हा जि'यां ओह्दा निक्का भ्राऽ नेईं, मामा दा निक्का पुत्तर मरी गेआ होऐ। ओह् अटैची चुक्के दे बल्लें-बल्लें टैक्सी स्टैंड तोड़ी आई पुज्जा ते साउथ हाल अजें सबूरा नेहा बिज्झे दा। उ'न्नै बडलै 7 बजे दिल्ली जाने आह्ला ब्हाई ज्हाज फगड़ना हा ते सभनें कोला अग्गें लग्गी दी टैक्सी दे स्टीयरिंग उप्पर ड्राइवर इ'यां सिर रक्खियै सेई गेदा हा। उ'न्नै उसी बाहीं दा पकड़ियै बल्लें नै झुनकेआ ते ड्राइवर उट्ठेआ ते ओह्दे मूंहै पासै घूरदे होई बोलेआ, "ते कुत्थै चलना ऐ सर?" "एयरपोर्ट," उ'न्नै परता दित्ता। "बेही जाओ।" मीटर आन करियै उ'न्नै टैक्सी स्टार्ट कीती। पिछली सीटै पर बैठे दे उ'न्नै सिर सीटै दे ढासने टकाई ओड़ेआ। टैक्सी साउथ हाल दा इक लम्मा जनेहा चक्कर कटदी इ'यां मती तेज होआ दी ही ते बडले दी निक्की लोई च पिछले फसादें च फकोए दे पब ते होर मकान बड्डे-बड्डे भूतें आह्ला लेखा लब्भा दे हे। ते पता निं की उसी उस पब च कदें-कदें बीयर पींदे इक निग्घ जन बझोंदा हा। उ'ऐ निग्घ जेह्का उसी निक्के होंदे अपने मकानै दे पचोआड़ लग्गे दे चनार हेठ बेहियै बझोंदा हा। ओह् निग्घ म्हेशां उसी अपनी माऊ कन्नै रजाटी च पलचोए दे पल चेते करांदा हा। ओह्दी मां जिन्ना चिर उसी ते बिट्टू गी नींदर नेईं आंदी, कागड़ी कन्नै रजाई भखांदी रौंह्दी ही। पर ओह् निग्घ बब्बै समेत अमरनाथें इक बर्फानी न्हेरी ने निगली लेआ। फ्ही माऊ दी थाह्रा उसी बिट्टू गी इ'यां निग्घ देना पेआ हा। 6-7 ब'रें दा बिट्टू केईं साल नित्त रातीं मां-मां करी करलांदा ते फ्ही इ'यां फामां होइयै ओह्दे नै पलचियै सेई जंदा हा। "साहब, एह् कुतै बाह्र जा दे न?" एह् ड्राइवर ने पुच्छेआ। ओह्दी नजर सामने जड़ोए दे शीशे चा ड्राइवर कन्नै रलोई। "हां।" "ते टूर उप्पर जा दे लभदे ओ?" टैक्सी आह्ले ने फ्ही पुच्छेआ। "हां," उ'न्नै फ्ही इक निक्का जेहा परता दित्ता। "साहब, उ'आं पिछले फसादें च मजा गै आई गेआ। इ'नें काले कुत्तें दी स्किन हैड्स आह्ले शैल मरम्मत कीती।" ते ड्राइवर किश इ'यां खुश होई सना दा हा। उसी अंदरों सती इक बट्ट जन चढ़ेआ। ओह् फ्ही बी उसी ओह् पचाई गेआ, की जे इत्थै रौंह्दे होई उसी इ'यां मते बारी इ'यै नेहा बट्ट पचाना पौंदा हा। ओह् कश्मीरी हा, इस करियै मते लोक उसी अंग्रेज गै समझदे हे। रंग, रूप, कद्द, बुत्त ते शैल नक्श उसी हिंदुस्तानी, पाकिस्तानी ते बाकी काले लोकें कोला बक्खरा करी ओड़ियै अंग्रेजें च रलाई मलाई दिंदे। इस्सै करी टैक्सी आह्ला बी उसगी खबरै अंग्रेज समझियै नेह् इ'यां चुआके ला दा हा। पर जि'नेंगी उ'न्नै एह् दस्सेआ हा जे ओह् कश्मीरी ऐ, तां गोरें दे बोलने दा, बरतने दा लैह्जा गै बदली जंदा हा। ते ड्राइवर ने गल्ल अग्गें बधांदे होई गलाया, "साहब, इ'नें लोकें ते इत्थै इ'यां गंद पाई ओड़े दा ऐ, ना शकल शैल, रोनी नुहार, ना रौह्न बौह्न, ना तौर तरीका। उप्परा जित्थै दिक्खो उत्थै गै एह् लोक कम्म करा दे न ते साढ़े लोक ते उ'आं गै बेकार होई गेदे न। ते जित्थै अस कम्मै दे चार लैंदे हे, इक उप्पर गै राजी होई जंदे न। इत्थै इं'दे मुल्ख ते इ'यां भुक्ख पेई दी, इत्थै बी इ'यां पाना शुरू करी ओड़ी ऐ।" ओह् चुप्प रेहा ते सोचा दा हा। ते जित्थै कदें-कदें उसगी इ'यां गोरे रूपै दा फायदा होंदा ऐ, उत्थै कदें जिसलै नेही बेइज्जती मूंहै पर गै स्हारनी पौंदी ऐ, उसलै ओह् सोचदा, "ते खरा होंदा जे ओह् बी इक इ'यां आम काला माह्नू होंदा।" ओह् अपने आपै गी रिफ्यूजी समझन लगा। हवाई ज्हाजा च बैठे दे बी ओह् इ'यां सुक्खना मिन्नतां करा दा हा जे बिट्टू दे मरने आह्ली तार झूठी निकलै। इसगी चेता आया जदूं अस्पताला घर पुजदे गै मामा ओह्दी मालम मकान ने उसी तार दित्ती ही। तार खोह्लियै पढ़दे गै ओह् सुन्न बट्टा होई गेआ हा। मामा ने उसगी पता निं किन्ने बारी काह्ले होए दे पुच्छेआ हा, "अबे डाक्टर, केह् होआ, केह् गल्ल ऐ?" फ्ही मामा ने आपूं गै तार पढ़ियै पुच्छेआ हा, "एह् बिट्टू कु'न ऐ? उ'ऐ तेरा निक्का भ्राऽ ते नेईं?" मामा उसगी इ'यां दम दलासे बी दिंदी जा'रदी ही ते आपूं बी रोई-रोई फामी होआ दी ही। तुआईं बिट्टू गी इंजीनियरिंग दी सीट लब्भी ते ताईं डाक्टरी पास करदे गै नेहा मेल मिलेआ, ओह् लंदन आई पुज्जा। बड्डे भ्राऽ भरजाई ओह्दियां जेह्कियां लोड़ां थोड़ां नेहियां पूरियां करी सके, ओह् बिट्टू गी गी 5 साल जिन्ना चिर ओह् इंजीनियरिंग करदा रेहा, बतवातर हर म्हीने इन्ने पैसे भेजदा रेहा जेह्दे नै बिट्टू छड़ी पढ़ाई गै नेईं, किश इ'यां शैल जीन बी जी सकदा हा। ओह्दी अपनी पढ़ाई बेल्लै ओह्दा बड्डा भ्राऽ इक क्लर्क हा, पर बिट्टू दा बड्डा भ्राऽ इक डाक्टर हा, ते ओह् बी लंदन च। अज्ज उस तार कोला 15 ध्याड़े पैह्ले ते बिट्टू दे पास होने दी ते कन्नै नौकरी थ्होने दी चिट्ठी आई ही। फ्ही तां एह् तार कुत्थुआं आई गेई? एह् तार की आई गेई? ओह् सोचदा सोचदा अपने म्हल्ले आई पुज्जा ते जिनें उसगी पन्छानेआ, ओह् दुआस नुहाड़े कन्नै कन्नै ओह्दे कन्नै जान लगे ते जिनेंगी पता लग्गा, ओह् दुआरियें बिच्चा झांका करदे हे। अपने घरा दी ड्योढी पुजदे पुजदे ओह्दे कन्नै औने आह्ले लोकें मते जोरै नै बसोस करना शुरू करी दित्ता। फ्ही उं'दे चा इक ने जोरै दी अरड़ मारी, "ओ टाठा जी, ओ निक्के गी संभाल, ओह् आई पुज्जा ई।" हून ओह्दा सबर मुक्कने आह्ला हा। अंदरा दा भ्राऽ भरजाई ञ्याणे समेत इ'यां ढाई मारदे ओह्दी बक्खी द्रोड़े। उसी उ'नें एह् सभनें घोटियै फगड़ी लेआ ते बिट्टू बिट्टू आखी आखी रोई रोई फामे होई गे। उन सभनें गी लोकें गी संभालेआ, पानी शानी पलाया, फ्ही इ'यां अत्थरुएं दी इ'यां रीनी लग्गी गेई। किरेआ कोला कोई 3 रोज पैह्लें ओह् नगीन लेक दे कंढे बैठे दा सरै दे पानियै गी घूरा दा हा। पानी बड़ा साफ ते शांत हा ते खबरै बिट्टू गी खाइयै सरै दा पानी इ'यां घेसला होई गेदा हा। लोकें दे सनाने उप्परा ओह् क्याफे ला दा हा जे बिट्टू अपने मित्तरें कन्नै रलियै इत्थै गै कुतै न्हावा दा होना ऐ, जागत हस्सा दे, खड़मस्तियां करा दे होने न, की जे ओह् सब्भै इंजीनियर बनी गेदे। फ्ही बिट्टू सरै च नेहा गुआचेआ जे जागत जेह्के ओह्दे कन्नै गेदे हे, इ'यां सक्खने परतोए, ओह् बिट्टू दी थाह्रा ओह्दे छड़े कपड़े गै लेई आए हे। ते बिट्टू गी सरै ने निगली लेआ हा। फ्ही उसगी उत्थें बैठे दे अपनी बरेसा दा ओह् हिस्सा चेते आया, जदूं ओह् बी अपने मित्तरें कन्नै इस सरै च न्हौन आंदा हा ते खु'ल्ले पानियै च न्हाइयै बड़ी इ'यां सुख बझोंदा ऐ। लंदन च 5 साल ओह् कदें इ'यां खु'ल्ले पानी च निं न्हाता। उसी म्हेशां उत्थै डल, शकारे, दोस्त, बजार, गलियां, पचोआड़े आह्ला चनार, सामने मकानै आह्ली दुआरी च बौह्ने आह्ली कुड़ी, अपनी बोल्ली ते अपने लोक चेते आंदे हे। ओह्दे पैरें हेठ धरत उसी इ'यां मती अपनी बझोन लगी। लंदन च ओह्दे पैर म्हेशां अपने हेठ इक ओपरा जन एहसास करांदे हे। उत्थै होर घर, बाह्र, बजार, अस्पताल उसी बगाने लभदे हे। ते जित्थै पता निं कुसलै मालक ओह्दे चलने उप्परा, रौह्ने उप्परा जां कम्म करने उप्परा इ'यां टोकी ओड़ै जां खुशबा बाह्र कड्ढी ओड़ै। उत्थै उसी तनखाह् मती थ्होंदी ही, ओह् कम्म बी मता करना पौंदा हा। इत्थै जेह्का कम्म डाक्टर अपने कंपाउंडरै कोला लैंदे न, उ'ऐ कम्म, पर ओह्दे कोला केईं गुणा मता उत्थै ओह्दे जनेह् डाक्टरें गी करना पौंदा हा। ओह् सोचा दा हा जे जिन्ना कम्म उसी लंदन दे अस्पतालै च करना पौंदा ऐ, उन्ना जेकर ओह् अपने मुल्खै च करै, तां ओह् इत्थै बी एह्दे कोला खासे पैसे इ'यां कमाई सकदा ऐ। ते उप्परा एह् बी डर नेईं जे पता निं कदूं ओह् इत्थै स्किन हैड्स दे हत्थै चढ़ी जा। फ्ही हून बिट्टू बी नेईं रेहा, ते इसलेई हून में हून सोचा दा कि मते पैसे हून में केह् करने। ते शैह्रै दे केइयें बजारें चा फिरदा फरांदा ओह् घर पुज्जा, ते घर पुज्जने तोड़ी ओह्दा मन हून लंदन परतोने आस्तै ना करी बैठे दा हा। उ'न्नै पक्का ध्याई लेआ जे हून इत्थें गै रौह्ग। अज्ज बिट्टू दा 12मां हा ते किश मता गै हा। इ'यां पिंड बट्टियै ओह् परतोए तां बिच बिच लोक गल्लां करा दे हे, "भाई, आफरीन ऐ बड्डे भ्राऽ उप्पर, निक्का हारा क्लर्क होंदे होई बी इक गी डाक्टर ते दूए गी इंजीनियर बनाया, पर भाग गै जे खुट्टे होन तां कोई केह् करै।" बिट्टू जींदा रौंह्दा तां बड्डे दी बी किश इ'यां शैल दिन होई जंदे। हां, हून निक्का ऐ, किश करग। ओह् सोचा दा हा, ओह्दी पढ़ाई उप्पर ओह्दे हिस्से दा मकान बिकेआ हा, बिट्टू गी पैसे ओह् भेजदा रेहा, फ्ही बड्डे भ्राऽ जी ने एह् गल्ल कुसै गी निं सनाई दी। जनानियां बाह्र जंदे किश इ'यां खुशमुश करा दियां हां, ओह्दे कन्नै बी बलेर पेई, "अड़ेओ, इ'यां सक्का देर रशीद जुआन मरेआ ते कनेही भरजाई ऐ, तुआई पिंड पटोए ते तुआई इ'नें पैंडल पाई ले। होर कुसै दा नेईं तां निक्के दा गै ख्याल करी लैंदी, उ'न्नै केह्ड़ा मते रोज इत्थै रौह्ना ऐ। उसगी रवाज मते नेहे चेता, पर फ्ही बी ओह् जनानियें दी एह् गल्ल भरजाई लेई किन्नी क ठीक ही, उसी इक होर इ'यां सल्ल बझोआ। होर द'ऊं ध्याड़े परैंत उ'न्नै अपना सूटकेस खोह्लेआ, किश कमीजां, पैंटां, शेव दा समान गुम हा। शामीं बड्डे भ्राऽ ने हसदे होई गलाया, "निक्के, इत्थै शैल इ'यां कपड़े निं मिलदे हैन ते उप्परा मैंह्गे बी होंदे न। तूं उत्थै जाइयै होर लेई लेआं, ते कन्नै मेरी सेफ्टी भज्जी गेई दी ही, तुई इ'यै जिहियां बथ्हेरियां मिली जानियां।" उ'नें अजें लंदन नेईं जाने आह्ली गल्ल टाठा जी गी, बड्डे भ्राऽ जी गी नेईं सनाई दी। ओह् समझदा हा जे इं'दी मर्जी इ'यै जे ओह् बापस लंदन जा उठी। फ्ही बी ओह् त्यार होइयै अस्पताल अपने मित्तर गी मिलन गेआ, बजारें फिरदा रेहा। इत्थै नौकरी मिलना कोई मुश्कल नेहा। सॉरी। कुसै ने बी लंदन नेईं परतोने आह्ली ओह्दी गल्ल नेईं बुज्झी। न्हेरा पेदे ओह् घर परतोआ, ञ्याणे खबरै सेई गेदे हे, कोई छेड़ छड़ूका नेहा। ओह् बैठका बेहियै बूट तुआरन लगा। सॉरी। न्हेरा पेई गेदा हा जिसलै ओह् परतोआ, ञ्याणे खबरै सेई गेदे हे, कोई छेड़ छड़ूका नेहा। ओह् बैठका बेहियै बूट तुआरन लगा, भ्राऽ भरजाई दे अंदरा गल्लां करने दी अवाज आवा दी ही। भरजाई आखा दी ही, "अड़ेओ, बिट्टू दे पूरे होने करी निक्का किश मता गै नमोशी च ऐ।" "हां, ओह् ते है गै। दौनें च किश मता गै प्रेम हा," भ्राऽ ने गलाया। "इक गल्ल ऐ, जे निक्का कुतै बापस नेईं गेआ तां?" भरजाई ने पुच्छेआ। "नेईं, नेईं, नेईं, केह् गल्ल ऐ? उसगी पता ऐ जे उत्थै मते पैसे मिलदे न," भ्राऽ ने परता दित्ता। "पैसे ते मिलदे न, पर ओह् मते पैसे ते बिट्टू करी गै कमान गेआ हा। ते किन्ना सिद्धा हा बिट्टू बी। निक्का असेंगी हर म्हीने दे 4000 रपेआ भेजदा रेहा। बो उ'न्नै कदें बी 400-500 कोला मता बद्ध खर्चा समेत पढ़ाई दे निं कीता। थुआड़ी तनखाही कन्नै मोएं गुजारा होना हा," एह् आखा दी भरजाई। हां, ओह्दा इक डाक्टर दोस्त आखा दा हा जे निक्के दी हून इत्थै गै रौह्ने दी मर्जी ऐ। र'वै, असेंगी केह् फर्क पौंदा? बड्डे भ्राऽ गलाया। फर्क की निं पौंदा? ओह् इत्थै रौह्ग, इस मकानै चा हिस्सा मंगग, ते जे उसी एह् पता लग्गी गेआ जे जेह्का तुस नमां मकान बनाए दा ऐ, ओह् बिट्टू दे नांऽ भेजे दे पैसे चा बनेआ ऐ, तां बेइज्जती बक्ख होनी ते मकान बक्ख जाना। भरजाई किश इ'यां घाबरे दे आखा दी ही। इस मकानै दा केह्ड़ा हिस्सा? ओह्दे हिस्से आह्ला मकान उसगी डाक्टरी बनाने उप्पर गै बिकी गेआ हा, उसगी बी पता ऐ। रेही नमें मकानै दी गल्ल, ओह्दे सारे कागज पत्तर, केह् आखदे, तेरे नांऽ न, आखी दे गै तेरे प्योकिये दित्ता हा। एह् भ्राऽ दी गल्ल ही। निक्का बैठका च बैठे दे इ'यां मसूस करा दा हा जि'यां कुसै पींगै दा उच्चा लुआरा देइयै ते रस्सा कट्टी दित्ता होऐ। ओह्दे पैर हेठा दा धरत उसी लंदन दी धरत कोला बी मती ओपरी बझोन लगी। उन्नै डोल गै फट बूट कस्से ते बजारे गेआ उठी। फ्ही ओह् जिन्ना चिर बी इत्थें रेहा, बजार गलियें च बैतल फिरदा रेहा। प्हाड़ें, रुक्खें, गलियें, बजारें, हट्टियें, लोकें गी इक नेही नजर कन्नै दिखदा रेहा, जि'यां मरने आह्ले दियां अक्खीं टडोइयै अपने आले दुआले खड़ोते दे साक सरबंधियें गी दिखदियां न। उसी पता हा जे ओह् इक बारी इत्थुआं गेआ, उन्नै फ्ही कदें निं परतोना। लंदन दे इश्तिहारी स्किन हैड दे हत्थें कदें ओह् जे चली गेआ, तां उसी खबरै इन्ना बसोस नेईं होग जिन्ना अपने गुज्झे स्किन हैड दे हत्थें इ'यै जे फट्ट खाइयै बझोआ ऐ। शुक्रिया। चौहान जी, बहुत बहुत सुंदर क्हानी। और रिश्ते बदलदे कि'यां धरत बदलदी ऐ, बहुत सुंदर क्हानी, बहुत सुंदर क्हानी। और एह्दे आस्तै तुसेंगी मुबारक ऐ। तो साथियो, हून मैं डाक्टर ललित हुंदे अग्गें अर्ज करङ कि ओह् औन ते जिन्नियां क्हानियां त्रै पढ़ियां गेइयां न, इं'दे बारै बी चर्चा करन ते अपना अध्यक्षी भाशन देन। डाक्टर ललित जी, थुआढ़ा स्वागत ऐ। डाक्टर ललित। जगदीप जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। सारें कोला पैह्लें में मबारक दिन्ना त्रौनें क्हानीकारें। त्रै क्हानियां बड़ियां खूबसूरत, बड़ियां अच्छियां और बड़ियां प्रभावशाली क्हानियां न, त्रै दियां त्रै क्हानियां। जेह्की सोचियै क्हानीकारें लिखी दियां न कि इं'दा केह् असर होना चाहिदा, ओह् असर पूरी चाल्ली कन्नै सुनने आह्ले उप्पर, पढ़ने आह्ले उप्पर होंदा ऐ। तो जि'यां अक्सर क्हानियें च होंदा ऐ, त्रै क्हानियां तुस सुनो ते उं'दा सुभाऽ बक्खरा होंदा ऐ, उं'दा वातावरण बक्खरा होंदा ऐ, और उं'दे च मनोभाव बी बक्खरे होंदे, संवेदना बी थोह्ड़ियां बक्खरियां होंदियां। पैह्ली क्हानी जेह्ड़ी इंद्रजीत केसर होरें पढ़ी ऐ, ओह् क्हानी, ओह्दे च इक दर्द दी लैह्र क्हानी च ऐ, इक मानवी रिश्तें गी गलत समझी लैने दे करी जेह्ड़ी स्थिति पैदा होंदी ऐ, ओह् कि'यां जिंदगी च त्रासदी लेई आंदी ऐ, ट्रेजडी लेई आंदी ऐ, और कि'यां आदमी गए वक्त च जेह्ड़ी गल्ल होई गेदी होंदी ऐ, ओह्दा छड़ा प्राहचित गै करी सकदा ऐ, ओह्दा उपाऽ किश निं करी सकदा। वक्त लंघी गेदा होंदा ऐ, जो कुछ होना ऐ, होई गेदा होंदा ऐ, और जेह्दे कन्नै बीते दा होंदा ऐ, ओह् उसलै सोचदा ऐ, "काश, में इ'यां निं इ'यां कीते दा होंदा, इ'यां निं इ'यां कीते दा होंदा, अज्ज एह् सिचुएशन निं होंदी।" तो क्हानी दा जेह्ड़ा शीर्षक ऐ प्राहचित, ओह् बी बड़ा अच्छा ऐ, स्हेई ऐ। ते क्हानी दा ताना बाना बी बड़ा अच्छा ऐ। इं'दी क्हानी च ते अशोक दत्ता हुंदी क्हानी च, अशोक दत्ता हुंदी क्हानी बी में बाद चर्चा करना, लेकिन इक चीज ऐ जेह्ड़ी थोह्ड़ी जेही मी कम लगदी ऐ, ओह् एह् ऐ कि इ'नें दोनें दी जेह्ड़ी भाशा ऐ ते जेह्ड़ा वातावरण ऐ, भाशा सिद्धी सरल ऐ। रोजमर्रा दी जिंदगी च अस जेह्ड़ी भाशा इस्तेमाल करने आं, तकरीबन उ'ऐ भाशा ऐ इ'नें क्हानियें दी। और जेह्ड़े परिवारें दे वातावरण होंदे न, डोगरा परिवारें दे खास तौर उप्पर, ओह् दोनें क्हानियें च बड़े गै सरल, सैह्ज तरीके कन्नै चित्रित होए दे न, दोनें क्हानियें च। और इंद्रजीत केसर हुंदी क्हानी दी इक खासियत जेह्ड़ी मी नजर आई ऐ, ओह् एह् ऐ कि चौथे पंजमें फिकरे कोला गै इक क्हानी तुसेंगी अपने कन्नै ब'न्नी लैंदी ऐ, तुं'दे मना च सोआल पैदा करी दिंदी ऐ कि की गल्ल ऐ, की ओह् जागत इस कुड़ी गी घूरियै दिखदा ऐ। और बिच-बिच एह् जगह-जगह ऐसे चिन्ह दिंदे न, ऐसे निशान दिंदे न कि एह् ओह्की गल्ल निं ऐ जेह्ड़ा आम तौर उप्पर इक नौजवान बच्चा, लड़का जेह्ड़ा ऐ, नौजवान लड़की गी घूरदा ऐ ते ओह् जेह्ड़ी गल्ल होंदी, क्योंकि बिच-बिच इ'नें कुछ ऐसे वाक्य, ऐसे फिकरे लिखे दे न जेह्दे कन्नै सुनने आह्ले बी लगदा, "नेईं, एह् गल्ल निं ऐ, किश होर ऐ।" ओह् किश होर केह् ऐ, ओह्दा इशारा निं दिंदे और अखीर च जाइयै उस भेत गी खोह्लदे न। एह्दे कन्नै क्हानी च इक लगातार अखीरले फिकरे तक दिलचस्पी बनी दी रौंह्दी ऐ, जेह्ड़ी कुसा बी साहित्यक रचना दा इक बड़ा बड्डा गुण होंदा ऐ। एह् गल्ल ऐ कि तुसें साहित्य रचेआ ऐ, ओह्दे बाद तुस चांह्दे ओ कि लोक उसी पढ़न ते सुनन, ते जेकर ओह् दिलचस्प नेईं होग, जेकर ओह् तुसें बन्नियै नेईं रक्खग, ते कुसै ने की पढ़ना ऐ? जि'यां आम लफ्जें च आखदे न, कुसै गी केह् पेदी ऐ पढ़ने दी? जद उसी ओह्दे च कोई दिलचस्पी निं मसूस होआ दी, ते बन्नियै ते पढ़ाई निं सकदे तुस, और तुस शिकायत बी निं करी सकदे, "जी, में इन्नी अच्छी क्हानी लिखी, इन्ना अच्छा लिखेआ, ते पढ़दे निं हैन।" ओह् उ'नें पढ़ना तां जेकर ओह्दे च दिलचस्पी दा एलिमेंट होऐ। और गुणें दे कन्नै-कन्नै दिलचस्पी दा गुण बी होना जरूरी ऐ। ओह् इस क्हानी दे बिच, इस क्हानी दा इक टकोह्दा गुण ऐ। बाकी जित्थूं तक रेही एह् गल्ल क्हानी दे घटनाक्रम दी, ओह् क्हानी दा घटनाक्रम इ'नें जो कुछ सोचियै बुनेआ हा, घड़ेआ हा, मिगी लगदा ऐ कि इंद्रजीत, मिगी मसूस होआ कि इंद्रजीत केसर जी ओह्दे च सफल रेह् न। बड़े अच्छे तरीके कन्नै ओह् इ'नें चित्रित कीता ऐ और बड़ा अच्छा इस क्हानी गी इ'नें नभाया ऐ। और में समझना कि इंद्रजीत केसर हुंदी इक सफल क्हानी ऐ, मनुक्खी रिश्तें दे गलत समझे जाने उप्पर जिस किस्म दियां सिचुएशन, जिस किस्म दियां परिस्थितियां होई सकदियां न, ओह्दे च इक एक्सट्रीम परिस्थिति इस क्हानी च पैदा होंदी ऐ, इ'नें कीती दी ऐ। क्हानी च थोह्ड़ा जेहा ड्रामाई अंश होना जरूरी होंदा ऐ, ओह् इं'दी क्हानी च एह्दे च ऐ। और में समझना इंद्रजीत केसर जी, तुं'दी अच्छी क्हानी ऐ, सफल क्हानी ऐ, तुसें इस क्हानी दी मबारक ऐ। ठीक ऐ जी, बहुत। दूई क्हानी अपने अशोक दत्ता होरें पढ़ी ऐ। अशोक दत्ता हुंदियां क्हानियां बी, में म्हेशां आखना कि जेह्ड़ा इक स्टाइल होंदा हा ना किस्सा गोई दा, जेह्ड़े लोक किस्से दे तरीके कन्नै क्हानी सनांदे हे, ओह् अशोक दत्ता हुंदी क्हानियें दा स्टाइल उ'ऐ होंदा ऐ। ओह्दे च इस्सै तरीके, बिल्कुल उस्सै तरीके कन्नै क्हानी चलदी ऐ। क्हानी जि'यां जिंदगी आम सैह्ज तरीके कन्नै चला दी ऐ, उस्सै तरीके कन्नै इं'दी क्हानी चलदी ऐ। और जि'यां जिंदगी इक बड़ी दिलचस्प और बड़ी खूबसूरत और बड़ी जेह्दे कन्नै तुं'दा मन लग्गेआ रौंह्दा ऐ, इ'यां गै इं'दी क्हानी कन्नै बी तुं'दा मन लग्गेआ रौंह्दा ऐ। और हालांकि इ'नें अपनी क्हानी च कोई उस किस्म दी गल्ल निं कीती जि'यां इंद्रजीत केसर होरें कीती ही कि शुरू च कोई गल्ल करदे जेह्ड़ी अखीर च जाइयै खोह्लदे। इ'नें ऐसा निं कीता, सुआए जेह्ड़ा इं'दा शीर्षक हा। शीर्षक जेल्लै इ'नें शुरू च गिफ्ट पढ़ेआ ते ओह् आदमी गी सोचने पर मजबूर करदा ऐ कि एह्दे च गिफ्ट कुत्थै आनी ऐ, कि'यां आनी ऐ, कोल्लै आनी। क्हानी दे अखीर तक पुज्जियै अखीरले फिकरे उप्पर जाइयै गिफ्ट शब्द दा इस्तेमाल होआ ते फिर ओह् गिफ्ट लब्भी कि ओह् गिफ्ट केह् ही। परिवार दी परिस्थिति, घर दी आम मिडल क्लास घरें दी परिस्थिति, बच्चे दा जोआन होना, बच्चे दा ब्याह् करने लेई नेईं मनना, मां दा, इत्थै मां बब्ब ते है निं, पिता ते है निं, माऊ दा कि'यां ब्याह्, बच्चे दा ब्याह् होऐ, ओह्दी इक शौक बी होना और ओह्दी जरूरत बी होनी, और एह् बी कि सब मेरा खानदान कि'यां चलग, एह् सारे फिकर इक मिडल क्लास इंडियन फैमिली दे फिकर न, जेह्ड़े तुस यूरोप च होवो ते उत्थै तुसेंगी एह्के फिकर निं जे लभदे, और इसलेई उत्थै एह् क्हानी निं घड़ी जाई सकदी। इस थीम उप्पर क्हानी जि'यां बनाई दी तुसें, एह् इंडिया दे बिच गै होई सकदा ऐ। तो बड़े अच्छे तरीके कन्नै ओह् सारा बनाया। फिर पोतरे दा पैदा होना, फिर पोतरे दे कन्नै घरा च, परिवार च खुशी दा बधना, फिर तुसें ओह्दी बरसगंढ दा स्हारा लेइयै, उसी मनाने दा स्हारा लेइयै, एह् सब कुछ कीता। बहुत अच्छे तरीके कन्नै तुसें क्हानी बुनी दी ही। और फिर सस्स नूंह् जिंदी आपस च बड़ी अच्छी बनदी ऐ, दोए अच्छियां औरतां न। सस्स च बी कोई बुराई निं ऐ ते नूंह् च बी कोई बुराई निं ऐ ते पुत्तर च बी कोई बुराई निं ऐ। दो पैग लांदा ऐ ते कोई गल्ल निं ऐ, लेकिन ओह् ठीक ठाक रौंह्दा ऐ, घर च सुख चैन ऐ, तो सारा कुछ ठीक ऐ। लेकिन ऐसा होंदा ऐ कि जिसलै सारे ठीक होंदे न, तां बी कुतै लड़ाई आई जंदी ऐ। और ओह् लड़ाई कोई ना कोई ओह्दा कारण ऐसा बनदा ऐ जेह्ड़ा कोई बड्डा कारण बी निं होंदा। अगर ओह् लड़ने आह्ले त्रै जने जां दोए जने आमनै सामनै बेही जान ते फैसला करी लैन जी, अस विश्लेषण करने आं, कैह्दे पर लड़े आं अस, ते ओह् लड़ाई खत्म होई जंदी। लेकिन आदमी दे इ'नें इस किस्म दे जेह्ड़ियां सिचुएशन बनदियां न, ओह्दे च आदमी दी इक बड़ी बड्डी चीज होंदी ऐ जेह्ड़ी लड़ाई गी खत्म निं होन दिंदी, ईगो होंदी। ईगो होंदी, में की गल्ल करां, में क्यों आखां, एह् गल्ल क्यों आखी गेई, हैं? हालांकि ओह् जेह्ड़ी नूंह् ऐ अपनी सस्स गी बड़ा प्यार करदी, जेह्ड़ी सस्स ऐ अपनी नूंह् गी बड़ा प्यार करदी ऐ। मां ने अपने बेटे गी मारेआ ऐ और उसी उन्नै अपना गुस्सा कड्ढेआ ऐ और उद्धर जेह्ड़ी ओह्दी बेटे दी दादी ऐ, ओह् उस बच्चे गी बहुत ज्यादा प्यार करदी ऐ, ओह् बर्दाश्त निं करी सकदी उसी मार पवा दी होऐ। तो ओह् जेह्ड़ी सिचुएशन बनाई तुसें, ओह् बिल्कुल कुदरती ऐ, साढ़े घरें दी ऐ। और एह्दे च कुसा दी कुसा कन्नै लड़ाई निं ऐ, कोई दो भ्राऽ निं हैन जि'नें जदाद बंडनी ऐ, हैं? कोई सस्स ऐसी निं ऐ जेह्ड़ी जानी बुज्झियै ते जां दो नूंहां आपस च लड़ा दियां न। चंगी भली सस्स ते चंगी भली नूंह् आपस च लड़ी जंदियां न और सिचुएशन जेह्ड़ी ऐ ओह् काबू दे बाह्र होई जंदी ऐ। इक बड़ी सैह्ज सुभावक तुसें इक सिचुएशन चुक्की ऐ और उसी तुसें बड़े अच्छे तरीके कन्नै चित्रित कीता ऐ। और अखीर च जेह्ड़ा तुसें उसी रवि गी गिफ्ट दित्ती ऐ ओह्दी माऊ पासेआ, समझी लैओ, ओह् बी अपने आप च अद्भुत ऐ और बड़ी अच्छी ऐ। मी इस क्हानी दा अंत बी बड़ा अच्छा लग्गेआ, जित्थै पैह्ली क्हानी तुं'दे मन च इक दर्द दी टीस छोड़ी जंदी ऐ अखीर च, और तुं'दियां अक्खां गिल्लियां करी जंदी ऐ, उत्थै जेह्ड़ी दूई क्हानी ऐ, ओह् तुसें मुस्कराने उप्पर मजबूर करदी ऐ। अखीर च इक दूए किस्म दी भावना तुं'दे जगांदी ऐ। तो एह् बी क्हानी अपने मकसद च पूरे तरीके कन्नै कामयाब क्हानी ऐ। अशोक दत्ता जी, तुसें बी इस क्हानी दी मुबारक। वैसे में सनाई देआं कि में इंद्रजीत केसर हुंदी क्हानी बी ते तुं'दी क्हानी बी, दोनें दियां क्हानियां में पैह्ले दियां पढ़ी दियां न। और में पैह्ले बी इ'नें क्हानियें गी पैह्ले बी अच्छा समझदा हा, अच्छा ही आखदा हा। इक शब्द तुसें इस्तेमाल कीता, में पैह्ले नहा सुने दा, मिगी बड़ा अच्छा लग्गेआ एह्दे च, अशोक दत्ता जी, तुसें कीते दा, मेरे लेई नमां शब्द ऐ डोगरी दा, जांगड़े। जांगड़े शब्द तुसें, जांगड़े, दोनें जनानियें दा लड़ना जेह्ड़ा ऐ, उस लड़ाई गी जांगड़ा आखेआ तुसें, और आखेआ नेईं? हां, तो एह् शब्द में पैह्ले बारी सुनेआ और मी बड़ा एप्रोप्रिएट लग्गेआ। तुं'दा माइक बंद जे वैसे, अशोक जी, तुं'दा माइक बंद ऐ। अच्छा, तो एह्दे बाद साढ़े मित्र, बड़े पराने क्हानीकार, काफी पराने, हून अजकल दे क्हानीकारें च पराने क्हानीकार गै न और बड़े सीनियर क्हानीकार। चमन अरोड़ा हुंदी क्हानी ही स्किन हैड। एह् क्हानी अदूं बी चर्चा दा विशे रेही ही जदूं चमन होरें लिखी ही और लिखियै इसी पढ़ेआ हा। तो क्हानी बड़ी अच्छी ऐ। चमन होर तकरीबन कोई इस्सै किस्म दियां क्हानियां लिखदे न। हून में, दत्ता साहब, हून में चमन हुंदी गल्ल करां। अच्छा सर, ते चमन हुंदी क्हानी, हां जी, हां जी, चमन हुंदी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् बी क्हानी ते रिश्तें दी गै ऐ। तो एह् गल्ल जि'यां साढ़े जगदीप दुबे होरें बी इस गल्ल दा इक इशारा कीता कि आदमी किस किस्म दे रिश्ते चांह्दा ऐ ते उसी किस किस्म दे रिश्ते मिलदे न, एह् आदमी दी त्रासदी ऐ। आदमी चांह्दा ऐ मी प्यार, ओह् उत्थै इंग्लैंड च परेशान ऐ कि में विदेश च बैठे दा, दूए मुल्क च आं, दूए लोक न, इं'दे सुभाऽ, तौर तरीके, रस्मां रिवाज साढ़े कन्नै नेईं मिलदे, और उसी एह् बगानी धरती लगदी ऐ, और ओह् समझदा ऐ कि में अपने लोकें च जां, अपने लोकें च जाइयै र'वां, जित्थै साढ़े आपस च हिरख, प्यार, म्हब्बत, रिश्तेदारियां न। पर ओह् जिसलै बापस आंदा ऐ ते ओह् दिखदा ऐ कि जि'नेंगी ओह् अपने समझियै आया हा, ओह् मसनूई तौर उप्पर अपने न। ओह् सिर्फ आखने ही अपने न। और हर रिश्ते दा उ'नें मुल्ल पाइयै रक्खे दा। कि हर इक ने अपना इक, जिसी आखदे ना सैल्फ इंटरेस्ट, सारें कोला अग्गें रक्खे दा। एह्दे चा मी केह् मिलना ऐ, एह्दे कोला मी केह् मिलना ऐ, एह्दे चा मी केह् फायदा ऐ, ओह्दे चा मी केह् फायदा ऐ, हिंदुस्तान च रौह्ग ते असें केह् फायदा ऐ, इंग्लैंड जाग ते उत्थै केह् फायदा ऐ, साढ़े कोल आग अटैची भरियै समान दी लेइयै आग ते असें केह् फायदा ऐ, हैं? इत्थुआं जाग ते केह् फायदे न, साढ़े मकाना दा केह् बनग, साढ़े हिस्से दा केह् बनग। और जेल्लै जेह्ड़े संबंध न, ओह् जेल्लै इ'नें गल्लें उप्पर आई गेदे होन, और जेल्लै इ'नें गल्लें उप्पर होन, ते ओह् फिर संबंध संबंध निं होंदे। ओह्दे कोला संबंध नेईं होना चंगा ऐ। इ'यै फैसला करदा ओह्दा हीरो। ओह् आखदा, "नेईं, में इ'यै नेह् रिश्ते मी निं चाहिदे। एह्दे कोला में उ'नें स्किन हेड्स कन्नै रेही लैङ, जिं'दा मी पता ते है ना कि एह् मिगी अपना निं समझदे। में क्लियर आं कि एह् मी अपना निं समझदे हैन, में तां बी इत्थै र'वा ना, तो में मैंटली त्यार आं। इत्थै में रौह्ना ते सोचां कि एह् मेरे न, एह् मेरा भ्राऽ ऐ, मेरी भरजाई ऐ, एह् मेरा एह् ऐ, मेरा ओह् ऐ।" ते अंदरा ओह् नांऽ दे गै भ्राऽ भरजाई होन ते अंदरा किश होर होन। और चमन होरें ते एह् क्हानी इक परिस्थिति बनाइयै इस क्हानी गी चित्रित कीता, लेकिन एह् साढ़े रोजमर्रा दे जीवन दी क्हानी ऐ। एह्दे लेई कुतै इंग्लैंड जाने दी जरूरत निं ऐ, कुसै दा इंग्लैंड दा आने दी जरूरत निं ऐ। एह् रोजमर्रा, तुस कोर्ट च जाओ, छड़ा बाह्र बेही जाओ ते छड़ा एह् पुच्छो कि अज्ज जेह्ड़े जेह्ड़े कोर्ट च कोई 15-20 केस लग्गे दे न, ओह् कैह्दे लग्गे दे न? भ्राऽ भ्राऽ च केस ऐ, लड़ाई झगड़े दा। बब्बा पुत्तरा च केस ऐ, मावें च ते उं'दे च केस ऐ। केस कैह्दा ऐ? लालच दे केस न, पैसें दे केस न, इक दूए कोला एह् लैने। सो एह् इक में तुसें एग्जांपल दित्ती ऐ, तुसें उत्थै लभदा। तुस कुतै बी जाओ, तुसें कुतै बी, कुसै घर च, ओह् कोई आखदा ना, कुसै ने इक गल्ल कीती दी ही, थोह्ड़ी मजाक आह्ली बी ऐ ते है ठीक ऐ। उ'न्नै आखेआ, जेह्ड़ी औरत दी बड़ी ट्रैजडी ऐ कि लाड़ी जेल्लै होंदी, बहू होंदी ते उसी सस्स चंगी निं मिलदी, जेल्लै सस्स होंदी ते उसी लाड़ी चंगी निं मिलदी, जेल्लै ओह् ननान होंदी ते उसी भरजाई चंगी निं मिलदी, जेल्लै ओह् भरजाई होंदी ते उसी ननान चंगी निं मिलदी। गल्ल एह् ऐ कि जिसलै साढ़े सारे लोक इक दूए कन्नै रिश्ते दी गरमाइश गी मसूस करने दी बजाए, उसगी शेयर करने दी बजाए, जेल्लै लोक अपने अपने मतलब कड्ढने लेई सारा कुछ करा दे होन, सारे नाटक करा दे होन, ते फिर रिश्ते इ'यै नेह् गै होई जंदे। तो एह् क्हानियां कुछ गल्लां असेंगी सोचने गी मजबूर करदियां, त्रै क्हानियां। साढ़े जीवन च साढ़े कन्नै केह् घटा दा ऐ, केह् होआ दा ऐ, ओह्दे उप्पर सोचने गी असेंगी मजबूर करदियां न। क्हानियें दा उद्देश असल च इ'यै होंदा। क्हानियें दा उद्देश उपदेश देना निं होंदा, इन्ना बी ऐ। जेह्ड़ी क्हानी कोई उपदेश देने दी कोशश करै, ओह् फिर क्हानी खत्म होई जंदी। लेकिन क्हानी तुसें जीवन दी कुसै सच्चाई कन्नै दो चार करी जा और तुसें कोई सोचने पर मजबूर करी जा, ते ओह् भामें सकारात्मक तरीके कन्नै होऐ, भामें नकारात्मक तरीके कन्नै होऐ, लेकिन कुछ तुसें जीवन दे बारे च, रिश्तें दे बारे च, समाज दे बारे च सोचने लेई मजबूर करै और कोई नमां दरवाजा खोह्ल्लै, कोई नमीं झलक देऐ, तो उ'ऐ अच्छी क्हानी होंदी। तो में बहरहाल में समझना कि अज्ज दियां त्रै क्हानियां सफल क्हानियां रेहियां न। और वक्त बड़ा होई गेआ, 8:30 बज्जी गे न और असें 7 बजे अपनी गोश्ठी शुरू कीती ही, तो गोश्ठी थोह्ड़ी लंबी होई ही, पर अच्छियां क्हानियां हियां। और मिगी लगदा ऐ कि सुनने आह्लें गी एह् क्हानियां बहुत पसंद आइयां होनियां न, बहुत ज़्यादा। एह् अस बाद च दिखगे, जेल्लै असेंगी उं'दे रिएक्शन लभङन। में अपने साथी पवन वर्मा होरें गी रिक्वेस्ट करना जे ओह् सारें दा शुक्रिया बी करन। जगदीप जी। जी। जगदीप जी, तो जी सर। में ठीक करा ना, ना पवन गी आखा ना शुक्रिया करो? बिल्कुल, बिल्कुल सर, बस में इन्ना गै आखना चाहना कि जिसलै तुस साहित्यिक विश्लेषण करदे ओ, ओह् साहित्य दी कोई बी विधा होऐ, मन इ'यै करदा कि तुस बोलदे जाओ, बोलदे जाओ, तुस बोलदे जाओ, तुस बोलदे जाओ, अस सुनदे रौह्चै, सुनदे रौह्चै, सुनदे रौह्चै, सुनदे रौह्चै। शुक्रिया। हून तुस, में उं'दा स्वागत करना भुल्ली गेआ हा, पवन हुंदा, ते उं'दा में उ'नें कोल माफी मंगना, उं'दा स्वागत बी नेईं, नेईं सर। की जे सारा कार्यक्रम पिच्छुआं एह्दी जेह्ड़ियां बागडोर ऐ ना, एह्दियां तंदां पवन होरें गै पकड़ी दियां न। जी, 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 बिल्कुल। शुक्रिया। पवन जी, तुस, हां। शुक्रिया ललित सर जी ते जगदीप सर जी। में डोगरी संस्था पासेआ तिन्नों क्हानीकारें दा, श्री इंद्रजीत केसर हुंदा, श्री अशोक दत्ता हुंदा ते श्री चमन अरोड़ा हुंदा धन्नवाद करना। तिन्नों बड़ी ही सुंदर क्हानियां ही ते उन्ना गै सुंदर विश्लेषण ललित सर ने कीता। में ललित सर दा बी ते कन्नै जगदीप दुबे सर दा बी धन्नवाद करना ते कन्नै उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़ा पूरे कार्यक्रम च साढ़े कन्नै जुड़े रेह् ते जि'नें बाद च बी एह् कार्यक्रम दिक्खना ऐ। डोगरी संस्था पासेआ परतियै इक बारी तुं'दे सारें दा धन्यवाद। शुक्रिया।